हुक्का पिए पिए पार ना पड़े, खेत ने भी संभाल लिया कर। उन गेहूं पाणी ना लागण दो, गेहूं आप ते ही ना होवे। तो चले जाऊंगा फिर, डट जाया कर ने, एक 10 मिनट तो लागे मन्ने हुक्का पीवण में। 10 मिनट जांदा कोई राही में बोल लेगा, 10-15 मिनट और लगा देगा। तब मैं अपने घर ते पिया करूँ, नू तो सै ना किसे की चौपाड़ में जा बैठा, 2-2 घंटे ती उड़े लाग्या रहा। वो चौपाड़ की हो सै? चौपाड़ परे से। अच्छा। बैठक। पर शाम तो ब्याह में जाया करो से। ब्याह भी हुआ, मैं जिस दिन ब्याह ना होता, उस दिन उड़े ताश अर हुक्के बाज्या रहते ना, ना बेरा। बेरा ना चाय बनी सके। शालू, ए, या चाय की घूंट बनाएगी, कोनी बनाए? माँ, पर ताता पानी करने लगी थी, तो मैं गड़बड़ तो रहा हूँ, थोड़ा करेंगे, अच्छा बनाऊंगी। कित जा रहा हो छोरा? जावे कित था, सुत्या है कोनी उठ्या से। ओए, वो इतनी सुत्या ना उठ्या है, कोड दिन लिकड़ आया। तो बहू के करे इसमें? सवेरे की चाय बनाई थी, कब? हाँ, थारे लेखे सुत्या है ना उठ्या, खेत में तभी आ लिया मैं। बताइए, कह बेटा, मैं के करूं? मैं मखा देखिए, के टाइम हो गया, 11 बज रहे हैं, मखा इतनी सो है। हाँ भाई। 4:30 बजे उठ लूँ बाबू। ना, बात तो तेरी ठीक सै भाई, तेरा काम धंधा? काम धंधा ठीक चल रहा है। आज नहीं गया? एतवार है बाबू आज। अरे भाई, असल में हमने बेरा तो सही ना, अनपढ़ आदमी है भाई। खेत क्यार में गया, म्हारे खातर तो हफ्ते में सात एतवार हो हैं, सात सोमवार। ये कुछ ना। ये इतना फिरांस हो रहा है, इसमें मुल्तानी और नींबू कोनी रगड़वा ले। आज दिन में ताता पानी कर दिए और वो मुल्तानी भेज देगी, उसका कही तो थी। ना रे जी, तुम करवा ले मालिश, ये सारा डैंड्रफ निकल जा। एक तो ये जाडे के दिन है और दूसरी बात छुट्टी ना मिलती सी, टाइम में ना लगता। ऊपर में मुंह करके बात कर लो, मेरा ऊपर नीचे देख गया। कुछ ना देखा ऊपर ने, तो मेरी भाभी लत्ते सुखावे थी। हाँ, वो आ उसने देखो ना, वो छींट सी लगी थी ये ना। तो बेरा ही कोनी, सवेरे उठदी मशीन चालन लग गई। वो भी तो पाड़े था, जमा हिले था बंदर की ढाल। नींद पूरी कर लिया कर, टाइम ते सोया कर, टाइम ते उठ्या कर। बाबू, फिर 11, 11:30 बजे तो सोए जा हूँ। और तू 4:30 बजे उठ भी ले, पे तेरी नींद का घंटा की, 5.5 घंटा ही तो नींद पूरी हुई तेरी। फिर बाबू, 5-6 घंटे की नींद तो बहुत हो जाए। अरे, कम से कम 8 घंटे की नींद जरूरी है यार जवान बालक ने भाई, ना ये शरीर खोलेगा, ये बाल उड़ जाए मेरे की ढाल। के वास है, उठ लिया कर, सो जाया कर। आजकल के बालक तने बेरा ना फैशन के तोड़े हो रहे हैं। तू इसने काम की बात मत बतावन दिए। के काम की बात ना, सारी उम्र पड़ी से। काम की बात बताऊं मन्ने ना, इसकी जवानी में अपनी जवानी दिखे है। ये मेरा सारा डाढ़ा धोला हो गया, देख, सिर के सारे झालिए उड़ गए। ये मेरे नू है, मैं कदे नियम ते नहीं रहा। मैं टाइम तो सोया ना, टाइम तो उठा ना। अरे भाई, काम कर रहा है, कर लेने दो रे। गैस पर कर ले बाबू, फिर इसने भी। हाँ भाई, इतनी दूर बैठे बैठे कितने धुआं लग गया, हर वो चूल्हे के ऊपर बैठी रहे, हैं? डट जाया करो, एक बार तुमने सारी चीज धरी पा जा है, ठीक से ना काम करके देखो, तुमने बेरा पाटे दीदे फूटे चूल्हे आगे। काम हमने के करे से, एक ही न्याल हो रहा है, सवेरे पहले तो तन्ने ना कहता, मैं छोरे ने कहूँ हूँ, डट जा, तू तो सारी बात तन्ने ना, तू अपने ऊपर मत लेके जाया कर। तू छोरे ने भी क्यों कहो है? आज ये छुट्टी रही से, आज ये इसने लेक्चर सुना। तो फिर इसने आज ती एक बात बता, इन हुक्का ती भरण का काम कोनी, इसने के बेरा चूल्हे पे के काम हो रहा है, कुकर हो रहा है। यो कापे आ जैसे भर के ना। कह तो तू भर के ले आओ, के मैं ले आऊं हूँ। सुन, बेटे नहीं भर दे तो उनकी माँ भरे से, तन्ने तो हुक्का टाइम पे मिले से। अरे तो नू के लखावण लाग रहा है मेरा बेटा, जा लखावे है, तू बोलता इसलिए कोन्या, तन्ने कदे आज ती भरया ना है, भरया होए ना, और तो बीच में बोल रहा है कि बाबू मन्ने भरना। ले आऊं भर के। अरे राण दे। राण के दे। अरे धर दे। ये बुलाया, 1 मिनट रुक। देख ले, छोरा तो इसा है, बता इसका, तेरे की तरियां है, इसका मन में बात लागी लागी। मन्ने कही इससे नू कही थी, हुक्का भर लिया। जमेड़ा किसका? जमेड़ा तो मेरा ऐसा है, के बात होगी फिर? अरे तो फिर मेरे भी थोड़े बहुत गुण होते ना इसमें, इसमें तो सारे तेरे हैं। तेरे वर्गे गुण होंगे ना तो टाइम ते बाल उठ जाएंगे, ठीक से। रहन दे, तेरे गुणां तेरे धोरा रख। रहन दे, जब ब्याह होया था, जब मेरी भी जुल्फ थी। ओहो। गंजे गेला तू भी ब्याह ना करावे, पर तेरी गेला इसी बना रहे, तेरे जैसी जो है ना, न्यू कहा करे, काले गेला ना कराऊं, वो ब्याह पाछा काला हो जाए रे, गंजे गेला ना कराऊं, वो ब्याह पाछा गंजा हो जाए रे। तेरी गेला वो बनी है। ठीक से, इस हुक्का ने मांज लिया कर, लोग बैठ के पीवे तो के देखा इसने, देखिए हुक्का की शिकल। कोई बात ना। लोगां के हुक्के इसे हैं, चाहे मुंह देख ले, और तेरे लवे हाथ भी कोन दिखदा। कोई बात ना, सांझ ने मंडी में जाऊंगा, नींबू ठा लाऊंगा, नींबू राख की गेल्या रगड़ूंगा इसने। चमका दूंगा कति इसने। जिकर तू अपने थोबड़े ने चमकाई रहे ना, मैं उसकी ढोलकी ने कति चमका दूंगा। मेरे थोबड़े पर जड़ा है साची। बड़ी नहीं ढूंढ में जी लाग्या था, मेरे थोबड़े पर तो लागण ना, ये दिन आए। तो अच्छा चीकना खा है कि मैं लावण की जरूरत तो कोने, भीतर तने खारा रहत रे माँ। ओहो। ओके। देख, मैं तेरा रहा है, देख, ये मैं झरड़ांता जा हूँ। अरे तू उड़े रह गया रे। असल, हाँ, उसकी गेल्या बत्ते मारता होगा, और इसने कदे भरया हो, कद भरना आंता हो। बेरा ना कितना तमाकू ठोक के ल्यावै होगा। सिखा दे फिर, बख्शिश है। मैं तो जानबूझ के ना सिखाता, हुक्के कै हाथ भी ना ला के राजी मैं तो इसका। मन्ने बेरा है, तड़के जाके चार लबड़ गुट्टियां में बैठ के हुक्के पीण लाग जाएगा यो। बस रहने दे, ये यहाँ से। लिया है चा की घूंट, के जुलम हो गए। ये हाथ पाक जाएंगे, इन चिरां नै मत पाड़्या कर, जाड्यां में न्यूए पाटती रह्या करें ये चिर चार। इन्हें पाड़ पाड़ कर तू पाछले जाड्यां में तन्ने आंगली पकवा ली थी। हाँ, तो के काम दे दिया, सारी आग बुझा मेरी। अरे। बांदर के हाथ में बंदूक दे दी ना असल में। ना बाबू, कितना होता बड्डी पे। ठीक से मेरे पानी संजय। ये तो माखू भी तो ऐसा है इनका। ए रे, उरा आजा भाई तू। भाई आजा, मन्ने कोन्या पीणा, पी लिया मन्ने होक्का, आजा। ये हाथां में से बैठ गया सारा तमाकू मेरे लिए क्यों कर देख। हे भगवान। अरे भाई, फिर क्यों छेड़ा था जब तन्ने ना बेरा था, बूझ ले। फिर तन्ने कही थी। क्या कही थी? देखिए कुकर के गोबर सा। दो। अरे तो के पीवे सारी हाण भर के। अरे तो क्यों हाथ लावै था तू? तन्ने ना बनाणा आंता तो मैं तेरे ती जाए नाट्या करूं, बिना कहे को काम मत करया कर, मत करया कर। लेकिन नहीं, बस इबे धो ले बिना हाथां नै, जा। मारे से। धो दे, जा। अर धरा रहण दे उसने, कोन्या पीणा मन्ने होक्का, प्या दिया तन्ने होक्का। देख, बांस भी किसी आवे से मत है। ले जा, मन्ने तो नहीं अच्छा को लागती। इब तेरी माँ के मुंह में क्यों देण नै हो रहा है ना, हाथां नै धो ले ना भाई। एक बात तो सै, घणा लड़ाई होड़े नु दुखी करया कर। तेरे ती मैं आए तो कह्या करता। जा बेटी। माँ, हाँ, बेटा। मैंने तो 2 दिन की छुट्टी है और मैंने बाजार में जाना था, सामान लेना था। बाजार में जाना था, सामान लेना था। तो ले आइए बेटी, के बात होगी? कह दियो इनने, चले जाऊंगी। हाँ, यो एक काम है, मन्ने, मैं कोन्या जानता। देख लो बाबू। अरे। मन्ने भी इस काम है बाबू, सीधी सी बात है। अरे बात सुन ले, तेरे ती मन्ने ना पाछले एतवार ने भी आ ए बात कही थी। अरे वो खाद बीज के मैं पैसे दे के आ रहा, तू वो दो कट्टे नहीं ठा के ल्या सकता? मेरे तो याद ना रहती, तू तो गाड़ी ले जाकर डिग्गी में गेर के ल्या इसका है। टाइम कोन्या, ड्यूटी पे जाऊं मैं, कट्टे ले आऊं। जाके खेत में संभाल ले। मैं ना जा। ए बेटी, कोई बात ना, यो जावे ना जावे, पैसे ले जाइए और जो सामान लेना हो बाजार में जा कर ले आइए। तन्ने मचा रख्या है यो। हाँ, मन्ने तो आपे मचा रख्या से। हाँ। इब तू कित चाल पड़ी बारणी ने? सुणै सै तन्ने, उरा, मैं खंदाऊंगी तन्ने बाजार में। बात के कोनी हुई? के देखण जागी बाजार में? कौन सा यार ते मिलके आओगी? मैं बावली हो रही के? मेरे तो मेकअप का सामान खत्म हो रहा है, कई दिन हो गए। अच्छा, हम तो कदे कोनी गई बाजार में मेकअप का सामान। एक तू है नई चांद उतरी साड़ा, मेकअप का सामान खातर भी बाजार में जागी। सारा टाइम में लगते सब तो जावे हैं, कौन ना जाता? गाम में तो बढ़िया मिलता ना, पुराना माल बेचे से। सब तो कुओं में पड़ेंगे, तो के गेला पड़ेगी उनके? अरे माँ, इब नी जी मेरा सामान तो लेके आऊंगी जरूरत का जितना से। कदे ना बोले इतनी, और तू चाल के दिखाइए, तेरे पंजा ना, ना काट ल्यूं तो। अरे बेटे के जानती होगी, एकली तो जानती ना। को बेटा के ले जाना ने, अर एकली ने तो मूल भी कोन जाण द्यूं। अर अगली बात और सुण ले, मेरे काबू में ना आवे तू। छोरे ने सिखाऊंगी ना, और रोज सिखा के तेरे हाड तोड़ेगा, जित तेरी अकल ठिकाणा आओगी। माँ, ना तो मैं गैर चाल दी, और बार बार मेरे करेक्टर पे उंगली ना ठाया करो तुम। के हो सै करेक्टर है? मन्ने तो बेरा है कोनी आज तई है। क्या बेरा होता सामने, बोल बड़े दो। यार, यार, मुंह पर यार, यार, कितने यार बना लिए इसे मैंने। मन्ने बेरा सै, सोझी सी ठीक सै, स्कूल में न्यूए ना जांदी, नाम लियो सो पढ़ण का, ठा के झोले के बेरा कड़ै चाउमीन बर्गर खाओ सो। पढ़ लिया हमने, क्यों लाए? जब तो तुमने डिग्री चेक करी, अब छोरी साची पढ़ रही है कि ना पढ़ रही, आज तुमने गैर दिखण लागी। तेरी तो किमे घणी जबान चालण लागी, तर तर चाल, कैंची की ढाल काट ल्याऊंगी इसने। अच्छा, तम मेरे चालदा आदमी ने यार बनाण पे तुल जा, मैं बोलण ते भी गई, क्या कोई मतलब है थारा? तेरा दिखा सै, चाल चल तेरे। त्यों दिखा है, तेरे नू के काढ़े है, खागी मन्ने न्यू। त्यों तो गलत करी कोना के बोल दे। हाँ, तै भी गलत ना करी तो कोई कर भी कोनी रह्या, ठीक सै। अर तेरी इतनी सुणू कोनी, चाल है मेरी, तेरा बाप का तो लेके आई हो, आ जा जिदे नंगी बुच्ची उठ के न उड़ने। शर्म कोनी आवे, आंदी तीसरा दिन हो है बाजार में, के बेरा ने बिल्ली ब्याह री सै बाजार में। जागी या बाजार में महारानी। संजय। हाँ माँ। बेटा नू क्यां तै बैठा सै? भड़क सी हो रही थी माँ। क्या की भड़क होगी तेरे? क्या की रे माँ, इसमें दिमाग खराब हो रहा है। तेरा कोनी हो रहा बेटा दिमाग खराब, म्हारा कर रख्या सै उस बन्नो ने दिमाग खराब तो। के बात माँ? बात के होती, 4 दिन होए सै घर तै आई नै, अर इब नू कह सै, तेरा बेटा गेला बाजार में जाऊंगी, अर मेरी तो केस है वो टिक्के बिंदे, वो खत्म हो रहे सै, मैं ले आऊंगी। खून पी लिया माँ इसने, मैंने कहूँ था तुम मेरा इसी जगह ब्याह दो, कौन पढ़ ही लिया हो मेरा तो, जो थारी सेवा करे जा। पर इसने तो रोज की रोज तो बाजार चाहिए, रोज की रोज टिक्की, चाउमीन, बर्गर चाहिए। मैं कित तै ल्याऊं माँ, मेरी 12,000 रुपये तनख्वाह, आधी तो फालतू या खर्च करवा दे है। घर आके मैं बावड़ता है ना, मैं कुण से कुएं में पड़ूं और कुण से में ना। भाई, या तो इतनी बोलै सै, मैं न्यू कहूं सूं इसकी तो बोलदी बोलदी का मुंह ए कोन दुखदा। हद ए हो री सै। मैं न्यू सोचूं हूँ, क्यों खामखा ई ऊपरा तळी का होया ना, इसका पकड़ के चोटा अर चार मारूं दड़ा के। हाँ, जिद्दे आओगी बेटा या लाइन में, वो ही तो जचा जचा दे। आड़े इसके मसाला मांगे सै, दे क्यों ना दे टेम तै पहले। माँ, पर मन्ने वा लोगला जाई शर्म मार जा है, बड्डे स्याणे न्यू कहा करें, लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया। इस शिक्षा ने तो रहण दे, अर यो हथियार तो अपणा ले, अपणा लेगा तो बेटा घर बस्या रह जाएगा, ना तो तीसरे दिन उसमें खड़ी रहेगी होटल में और ओड़े टिक्के बिंदिया में कि मैं कोनी आणी जाणी। इब पाछली तनख्वाह मिली थी, बोली, "चाल ले चाल, उड़े जाए पीछे फिल्म ले आए इसने दिखा के माँ।" अरे। हैं? उड़े हॉल के बाहर ना पंजे गाड़ गी, बोले, "आड़े तो जब डिगूंगी, जब फिल्म दिखा लेगा माँ।" अर माँ के टिकट के सस्ती आओ, 250 रुपये की टिकट आई माँ, दो टिकट ली 300 की, 500 रुपये तो टिकट में बिगड़े मार, फिर वो भीतर के मिला करो पॉपकॉर्न। अरे मन्ने कोनी बेरा के है। माँ, 120 रुपये का वो दिया। म्हारी तो खेतां में पॉपकॉर्न मिले सै, बाड़ी में। वो पैकेट सा माँ, 120 का वो, अर माँ 60 रुपये की दी कोल्ड ड्रिंक। न्यू मान ले तू 1000 के लामणा बात लागी। क्या कहो सै कोल्ड ड्रिंक? वो क्या में बोल्या? माँ, वो काली काली हो रहा कैंपा। अरे फुट्टे रे करम, वो घोड़ा का मूत बरगा। हाँ। अरे माँ, फिर उड़े वो दिखा दी माँ फिल्म मन्ने। मैं रुपये ले के बनगी? सुन ले मेरी बात तू। ना, रुपये के कहता ना, तो फिर के बनगी? सुन ते ले। अरे डट जा, दुखा सै यो, म्हैस ने लात मारी थी। मारी थी के? रुपये लेके गया था 3,500। माँ, सारे पै आग लगाया है। 150 रुपये उल्टे आए माँ। वो भी क्या ल्यांदा? हैं? वो भी ओड़े चढ़ा आंदा। फिर ओड़े बाजार में बड़गी माँ, ज्यूकर रानी ढांडी ज्वार में बड़ ज्या करा, न्यू न्यू मुंह मारती हांडै माँ, या भी लेऊंगी, या भी लेऊंगी माँ, सब किमे ले ले। इसका तो बेटा गला मां लिकड़ रहा सै, मैं तने ठीक कहूँ सूं, टेम तै पहली गला मां घाल दे। जब एक बात या काबू में आ जाए, खूंटा काट दे और उसका बांध दे। 6,000 रुपये तो मेरे बाबू तो दे दिए थे पाछली बार, 3,500 रुपया मैं कमा या लेकड़ गई। अरे वो दिन 20 नहीं हो लिए, अरे फिर न्यू कह बाजार में जाएंगे मामा। नाम टिक्की बिंदी का, टिक्की बिंदी ले आऊंगी। चाट पत्ते याद आवां माँ इसका, और कॉलेज के बहाने न्यू हांड रही है धक्के खांदी। जी, यही तो बात सै, न्यू कह दिया सा बेटा, डिग्री जाली कर रही सै, किमे कोन कर रही है, ढूंढ का नाम काल कर रख्या सै, जा सै होटलां में ये करके आवां। माँ, नाश करेगी या? नाश तो के करेगी बेटा, तेरी जगह हो ना, तो या तो 1 मिनट में डट जाएगी, कित्ते ना हालेगी। माँ न्यू कहा करे, मारा तो डांगरां के जाया करे, आदमियां के नहीं। अरे बेटा, डांगर डूंगर हो रही सै, तू इस बात ने छोड़ दे अर एक हाथे का डंडा ठा ले, टकण्या तो लाग जा झाड़ ने, चोटी ते ही चल्या जा, कर दे समार सी। तन्ने बेरा, फिर मेरे हाथ हळवे कोना लागे, मैं इसका ऐसा बकल तार दूं या फिर अपने घर के ने बुला लेगी, फिर कोर्ट केस होगा, पंचायत होती हांडेगी। अरे मैं न्यू ना चाहता, मेरी या प्राइवेट नौकरी है, कदे या और चली जा, फिर क्या के सारा टाइम काटेंगे। रे बेटा, तू इतनी ढूंगी सोचे क्यों सै? इसी जगह मार दे, जो दिखाणे ना पावे, भीतर की मार ठोक दे। मैं ससकाई पड़ी पड़ी, और मैं ना होने जिद कर दे काम, तड़का कोई लोग न्यू भी कोनी कहेगा, अक माँ धोरै थी रांड ने छितवा दी। माँ, माणस तो समझाए तो मान जाना उस वर्गी। अरे कोनी समझाए, भूतणी सै या किसे किस्म की, लुगाई ना सै। सिर पर आवे सै, बोल दी इनको सै, पढ़ी लिखी ल्याणी के जरूर नू बोल सै। के पढ़ी लिखी है इसने? पाई अर सुकेर के मतलब का नहीं बेरा माँ इसने। अरे मन्ने तो बेरा कोनी बेटा, मैं तो गूठा टेक सूं। जितनी आज सारी मेरे तो काले अक्षर भैंस बरोबर। उतने तो 1 घंटे में पढ़ लिया हम, जितनी आज सारी पढ़ रही है। ठीक है सै बेटा। पर वा बात, हाँ। एक बात और थी, हाँ। ना दे या गोबर में हाथ, क्यों भाई, मेरे सिर पे बैठेगी मार के मंडासा। दूध प्या दे इसने। दूध? हाँ। जिब तो दूध काढ़ के को ल्याऊं, आंधी लोटा भर के बैठेगी, गट, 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 गट। बस। काम करते तो पड़े जोर माँ, हैं? अर करया कराया दे दो इसने को, माँ सारी जिंदगी न्यू कटे है। नौकरानी की ढाल तो सासू हांडो, हाँ। और पीण खाण ने बहू हो, तो भाई नू क्यूकर पार पड़ेगी? क्यूकर भी ना पड़े माँ, यो तो घर का नाश है। अच्छा तो खाणा, हाँ। अच्छा गिरकाणा, और फिर तीसरे दिन बुआ ने ले जाओ। अरे आई भी यार बाजारा में। मेरी आँखी हर के जाके बैठन लाग गई, मैं भी तौली से काम है। अरे छोड़ दे जिक्रा, सारी उम्र होगी, मेरे सिर पे धोले आगे, फिर उनकी चगला चुट्टी पूरी कोनी हुई। मैं तो इब एतवार ने रहा था जी घरा, जब देखी थी, 1 घंटे में आई माँ लेकड़े कौन देता है? छटे ओड़ी, कया करो बंद। अरे इब न्यू कहे कि इस एलईडी में ना चैनल कम आवा हो, दूसरा कौन सा बॉक्स हो, सेट बॉक्स। रहन दे, न्यू को तो वो लगवा दे, फिर पिक्चर देखा करूंगी। संदूक धरवाणन तो रहन दे, और न्यू कहीं ढोबरे ने पड़वा के और घर ना धर ले। ठीक सै। मन्ने ऐसा लगे, मन्ने इसका बक्कल तारना पड़ेगा। अरे, यही तो कहूँ सूं बेटा, हथियार अपना ले, कर दे काम, करण का सै यो काम तो। माँ देख, एक बात और के समझाऊं तने? सुन मेरी बात, तेरी बात सही है अपनी जगह। मैं इसने एक बार प्यार तै समझा देखूंगा, जब मान गई, देख, मेरी बात सुन, जब मान जा है तो फिर इसी नौबत क्यों आणी? अरे माँ, जै ना मानती, इन्हें लीली बनाऊंगा माँ। कर दिए काम, अर मैं जांगी घेर में, अर पाछा तो जचा दिए, बक्कल सा तार दिए। जाऊं, अर मैं न्यू कहूं, मेरे खातर रोटी बना, मन्ने भूख लाग, रोटी तो देख मन्ने खा ली थी। अर फिर वो नाटेगी, अर बैठ, बैठ, इब्बे देख तू आड़े खड़्या खड़्या। ठीक सै बेटा। हाँ। करण का काम सै मेरा शेर, कर दे काम। या बनेगी ना बात है, रे बेटा, न्यू ले लेगा आडी हाथी, तो या काबू में आए जागी, इसने टिक्के बिंदी उरे आ जाएंगे, और मैं तो न्याल हो जाऊंगी जमा। सुना है के? अरे, भीतर क्या बड़ रही है? के करण लाग रही, बाहर लिकड़। के बात होगी? क्यों रुकम रुका हो रहे हो? रुकम रुका, तने कै रुक्के मार लिए? काम लाग रही थी। के काम करे थी भीतर? बेड पे बैठी थी, बकवास कर रही। बेड पे कड़े साफ सफाई करूं, रजाई काढ़ी है बेड में ते। हाँ, क्या दिखे है जिसी रजाई काढ़ण लाग रही है? ये जाले भी ना तार लिए तने, बकवास कर रही। बिना बात कानां में क्यों लिकड़ो फिर? बिना बात से। और के? रोटी बना। रोटी बनाऊं? ईब तो खुआई है। हाँ, मन्ने बेरा था नाटेगी, करके खाणा तो तेरे बस की कोन्या, हैं? करके खाणा बस की बात कोन्या। ए, तो ईब सारा घर ती रोटी खुआई है, दोपहर बना दूंगी। घंटा भी कोन, घंटा के आध घंटा कोनी होया। आधे घंटे पहले बनाई थी, तो मन्ने इब हटके भूख लाग रही, इब नहीं बनाओ के? मन्ने इसा लाग्या बहसबाजी कर रहे हो, है ने? बात बहसबाजी की कोन्या, जायज की अर नाजायज की है। पाछले महीने में तेरे ते 3500 रुपया सामान दुआ के लाया था, दिन 20 होए हैं उन बातां ने, अर तू आज फिर झोला झंडी ठा के बाजार में जा, के पड़्या है बाजार में? अच्छा, बात तो कर तू ठीक, बेरा पाट्या मन्ने। माँ गई होगी थारे धोरे? मेरी माँ मेरे धोरे आओ चाहे मैं मेरी माँ धोरे जाऊँ, इस चीज ते तन्ने के तकलीफ है? क्यों तकलीफ? तेरी माँ, तेरा बाबू, मैं किमे भाज के आ रही हूँ के? ब्याही आ रही हूँ इस घर में। हाँ, फिर आ रही है ना, तो बहू आई ढाला रह ले, घणी दादी बनने की कोशिश मत करे। मैं दादी ना बनी। बनन लाग रही, इसते फालतू क्यूकर? न्यू बता, घर में किमे सामान मन्ने चाहिए होगा तो थारे ती कहूंगी और पड़ोसियां हाँ, तो ल्या के दे। पड़ोसियां धोरे चली तो जा। ल्या के देंगे, जरूरी सामान चाहिएगा वो। न्यू कोने तेरे खामखाई के खर्चे उठेंगे। ये कौन उठेगा? म्हारे बस की बात। पड़ोसी उठेंगे यो खर्चा। कौन सा खर्चा? के खर्चा है यो? खामखा लेके पीसे बिरान करन लाग रही तू। तन्ने अपना घर नहीं दिखता के? अरे 12,000 रुपये की मैं नौकरी करूं, के कित कित अड़ाऊंगा मैं? सामान ना लेना, टाल कर दे, दुबारी तवा भी क्यों चढ़वाओ? चल रोटी बना। के फिर यो बोलण का तरीका है? बाबू ने बताऊंगी, आण दे आज। बाबू तोप ले रहा है, मेरी छाती में का काट देगा। ना, ना, तोप तो मार तामे ले रहे हो, तम किमे कर सको, हम तो फद्दू हाँ। हाँ, मैं और मेरी माँ करेंगे इस घर में जो करना होगा। म्हारी ए चालेगी। इस घर की जात बिरान कर रखी है। जात घर बिरान हमने कर रखी, तन्ने नहीं। हैं? ए बेशरम, शरमा ले, दुनिया की बहू इसा सारा घर का काम फूके, अपने घर ने संगवा के रखे, पर तन्ने कत्ती न्यू कोन्या। मन्ने के जरूरत लुगाई बन की? मेरी सासू ने लुगाई दूसरी जाम रखी। जाम रखी। अरे क्यों? बैंक में मैनेजर कोना लाग रहा मैं, 12,000 पुल्ली की नौकरी करूं। अपने 12,000 ने गोज में घाल। गोज में तो घाल जब ना, जब तू घालण दे। मैं तो कितने की बेकार की ते की जिंदगी खराब कर दी। देख, देख, इतने शौक थे, इतने शौक थे ना, चली जाती किते। क्यों मेरी इसी तिसी करी, क्यों मेरी जिंदगी तो आज भी लेनी है बतेरे। हाँ, फिर तू अपनी लेकर जा, लेकर जा, आज भी ठीक से चली जाऊंगी। ठीक है, सरिया। देखा सरिया, किसी और का मारिए, ना खर्चे पे तो क्यों बयान गया था? जागी किधर? अरे, जागी किधर? छोड़ दो। बकवास कर रही। तेरे दिमाग खराब है। हाँ, मेरा दिमाग खराब है। छोड़ो। तू ठीक करेगी मेरा दिमाग। अरे, तू मेरे से क्यों उल्टी बोली थी? अरे, मेरी माँ तो क्या बोली थी तू? मैं तो कुछ ना बोली भाई, बोले। तेरे तो रोटी आई कर। हर किसी ने यार बनाओ मेरा, मैं तो कोन बनवा सकती। लिमिट बना रहा है, लिमिट बना रहा है तू। छोड़ दो। तू मेरी माँ तो तू उल्टी बोले है, हैं? रोटी तू घालती ना। वही तो घाल के दी थी, डांगे रोके के थी। वही हथ के खर्चे तू करे। अरे जीण देगी कि ना जीण दे? ईब उसका ना कलेजे में शांति मिल जाएगी, मरवा के, ठीक है? मेरी बात सुन ले। ये शर्म है। अलग मत जीभ न काट। कट रही है मेरी तो, थारे ब्याह आई उस दिन कट गई थी मेरी तो जीभ। मेरी माँ के जो सांस भी काट दिया तो तने। तेरी माँ लेफ्टिनेंट लाग रही है। हाँ, लाग रही है, लाग रही है, लाग रही है मेरी माँ लेफ्टिनेंट। अरे इतनी जीभ होगी, इतना रहेगी। तेरा बोल के जी से। खा लिए तो टूक। चली जा। हरामखोर। मैं बनाऊंगा। चल सीधे सो भीतर। राम जी, हद जाडा कर दिया कती। चाचा राम राम। राम राम नरेंद्र, आजा बैठ जा बेटा। आ गया मैं तो। आओ से किमी इसमें। हाँ वैसे ले। ये टेक क्या है? हाँ, ये टेक क्या है, चल गया। और सुना दे बेटा। ये सुनाओ, राम ने ठाडा कर रखा, ठाडा। अरे बस बुझे बन्या। हम तो यार, यो छोरा इसा ब्याह है तेरा भाई। हम तो भाई अड़े किराएदारा की तरियां रहवां हाँ, क्यों बड्डे माणस हो गए। खखारिया करके भीतर बड़ना पड़ा है घर के मां। भीतर कमरा में जा सकते ना, के तो बैठक में, के बगड़ में, के छात पर, के बारणे में। सही बात है चाचा। चारे ठिकाने थे अपने। और घर परिवार दाऊ राजी खुशी? दाऊ राजी भाई, अपनी सुना, तेरे माँ बाबू ठीक से? मेरे माँ बाबू तो ठीक से चाचा। और सुना दे, काम धाम ठीक चल रहा है? चाचा, मैं ठीक ठाक कोन लगता शायद करना। के बात? तेरी माँ बाबू का के बात? के रोला राला? नहीं। और? म्हारे? हाँ। म्हारे के ना लाग्या भाई तने? भाई चाचा देख, वा बात सै, समझणा ना समझणा तेरी मर्जी है। मैं तो सिर्फ बता सकूं हूँ, क्योंकि घणखरी बार आई जाई करां ना मैं गाल में से, तो कुतका बाज ज्या दिखै मन्नै तो। कदे तो मेरी चाची अर मेरी भाभी का। अच्छा। जोर जोर तै बोलदे सुण। कदे संजय अर मेरी चाची भी, कुछ संजय अर भाभी, कोई सा न कोई सा हमने तो सुणिए जा सै। अरे बेटा, इसी कोई बात ना है, बसते घसते घरां में ये दो चार बात ऊपर तली की होती रहा करे। अच्छा। चार कासण बासण होंगे तो खुड़का भी होगा। मानू खुड़का होया करे, लेकिन इतना नहीं होया करे, पूरा बगड़ना सोना खुड़का। बेटा, इसी बात कोन्या है, तू सरूदन तै जाणै है, मैं थोड़ा नरम हूँ, तेरी चाची का सुभा थोड़ा गरम सै, वा ठाडू बोल्या करे, तन्ने न्यू लाग गया होगा कि ये लड़ै है। अरे वा लड़ती कोन्या होगी, आपस में काम धाम बतांदी होगी। चाचा, मैं एकला एकला नहीं, सारा बगड़ना बेरा सै, तू कड़ै पीछे रह गया। एक बात बताऊं बेटा? बता, तेरी सुणूंगा। यो गाम राम अर आस पड़ोस सै ना, हाँ। यो तमने छोड़ के मन्ने न्यू बता दे, कुण सा म्हारे हित में है? कोई सा भी नहीं। सारे के सारे किमे न किमे चुगली चाटी, उन्हें न्यू बेरा इनका काम ठीक चल रहा है, छोरा एक सै इनके, टाइम पर वो ब्याह गया, सुथरी लांबी पढ़ी लिखी इनके बहू आगी, काम अच्छा चल रहा है, तो दुनिया न्यू होठ पीट्या करे। मानू चाचा, ये बात है, लेकिन वा बात सै, लोगां की क्यों मानू मैं? मान ले कोई भी सै, मैं क्यों मानू, जबकि मैंने खुद अपने कानां तै सुण राख्या, आंदा जांदा नहीं। अरे तो मेरा बेटा, तन्ने भी मैं वाए बात कहूँ हूँ, तन्ने भी न्यू सुणी होगी, कोडा बे का कोई काम धाम कह दिया होगा, बहू दूसरे काम का लाग रही होगी। काम धाम करने चाचा, वा बात ठीक सै, देख, मैं तो वा बात चाचा, देख, मन्ने जो जायज लग गया, वो मन्ने तेरे ती बताया, कोनी है? इब तन्ने समझा दे, मैं मान जाऊंगा, तेरी बात मान लूंगा मैं तो। बस ठीक सै, यो तू भी है, अर तन्ने मैं अपणा मान्या होगा, यो घर तन्ने अपणा लागता होगा। जित्ते आऊं छोड़े ना, क्या ना हूं मैं। हाँ, हाँ, बेटा, जब तो फेर तेरी वाए बात सै, मन्ने सुण ली, अक बालक सै, म्हारे घर के हित में है, म्हारी मेर में है, ज्यां तक मन्ने कही है तन्ने, पर इन जिद्दे मन्ने तेरे आगे बताई सै, ना किसी और आगे बताई, जिद्दे तेरे कानां में घाली थी बात। भाई चाचा, देख, मैं न्यू न्यू सुणी, न्यू न्यू लागे है, हैं? लोग बागां की तो सुण्या ना कर बेटा, तन्ने जो सुण्या होगा, तन्ने मेरे आगे बता दी, मैंने तेरे आगे बात खोल दी, सारा खेल खोल दिया तेरे आगे, और इससे फालतू बात कोई ना है। अरे म्हारे घर में क्यां की कमी लागे बेटा तन्ने? ना। अरे ओढ़ण तै, पहरण तै, खाण तै, पीण तै, रहण तै, सहण तै, कमाण तै, बरतण तै, अरे सब क्यां की तो मौज सै रे, मन्ने क्यां की कमी राख राखी है? छोरा यो कमाण लाग रहा है यार, बहू इतनी म्हारे सुलाखी आ रही है, कोई दिक्कत ना सै। दुनिया न्यू दांत बजाया करे, सबकी सुण लिया करे, पर एक कान तै सुण के दूसरे तै काढ दिया यार बेटा। सही बात है चाचा, और न्यू ही करना चाहिए। और खेती बाड़ी बता दे, घर परिवार न्यू ही चलदी रहे घर परिवार में तो। खेती बाड़ी कती जमा दाऊ मौज में चल रही है। गेहूं बढ़िया चल रहे हैं। हाँ, बढ़िया चल रहे हैं, जाडा सुथरा पड़न लाग रहा है, चार दाणे सुथरे हो जाएंगे, भगवान की दया तै दो पैसा हाथ में लेण जोगे हो जाएंगे, लागे मन्ने। सही बात है यार, किमे धुंध और घेर देनी हो 5-7 दिन। हो जाएगा। तो ठीक हो जाए। अरे हो जाएगा, हो जाएगा। अरे जमींदारां का होवै कुण है? जमींदारां की तो कुदरत अर राम, ये दो ही चीज होया करे भाई। और जमींदार में बता, आदमी एकला के कर सके है? इब संजय अपने काम धाम तै, इसने फुर्सत कोन्या, मैं हूँ। हाँ, वो संजय का भी ठीक चल रहा है काम धाम, ठीक लाग रहा है, नौकरी सैलरी दी है टाइम पर। भाई ऐसा है, तड़के टाइम तै चल्या जा है, सांझ ने टाइम तै आ जा है। एतवार की छुट्टी हो है, एतवार तै न्यारी कोई छुट्टी करता ना। एक आधा कोई काम धाम हो है तो मैं न्यू कह दिया करूंगा, भाई छुट्टी कर ले। न्यू कह दिया कर, बाबू देख लिए ना, कहते एतवार ने निपटा ले ना, तू जाइए, मेरी तनख्वाह कटेगी, छुट्टी करे का फायदा के? सही बात है चाचा। कितनी के सैलरी दे उसने? दे दे भाई, मन्ने तो के बेरा, देख, मन्ने तो आज तक इसके पैसे मांगे कोन्या है। मैं तो न्यू कहूँ भाई, तमने कोई जरूरत हो तो मन्ने बता दिया करो, बाकी अपना काम चलाओ। बाकी 15-20 इसे तो देते होंगे भाई, प्राइवेट नौकरियां में इतना तो मिले है। वो करण चाचा, कोई इसका उठा बैठी का तो किते मेरा भी चिपवा दे, मन्ने भी तो प्राइवेट कंपनी को 15-20 हजार में। तो ग्रेजुएशन कर राखी मन्ने भी। अरे तो बेटा, मन्ने के बेरा के होया करे ये ग्रेजुएशन है, मन्ने तो इसका भी काम ना करवाया था। इसकी आप पे इतनी जानकारी है, माणसां गेल्या बोलचाल सै इतनी, लोगां गेल्या, बालकां की गेल्या, पढ़े लिखे जो ये फैक्ट्री वैक्ट्री ला रहे हैं। बोलचाल ना तो मेरी भी सै। हाँ। आजकल वो बस किसे पे भरोसा तो कोनी। तो संजय पे तो सै। जिद्दे मैं तेरे ती कहूँ, संजय ने कह दिए भाई, करवा दे, मैं उसने कागज दे दूंगा। कागज तो तू ही उठा लिया बेटा, कागज तो मैं पकड़ा दूं उसने। हाँ, वो बात है, तो संजय थोड़ी कानां में घालिए। न्यू है, दोनों भाई सेती चल जाओ, सेती आ जाओ, साथ हो जा दोनों भाइयां का। हाँ, हाँ, ठीक। एक तो दो बड़े। या बात तो ठीक है बेटा, तड़के सा टाइम तै आणा जाणा हो जा ना, जवान बालक ठीक रहे ना, तो जवान बालक का बहुत गाजे ते मन दाएं बाएं हो जाया करे। मैं जाणू हूँ बेटा, यो दौर किसा हो रहा, म्हारे में तो लिकड़ रहा है। जाता है। और कोई दिक्कत वाली बात ना है, मेरी के न्यारी ए मानना सै, तेरी भी मानेगा संजय, बल्कि मेरे ते ज्यादा तो तू खुल के बताओगा उसने। ना, वा बात सही है। भाई देखो, इन हाथां में दस्ताने पहर लिया, दे तेरे सारे गूठे, ये नहूं तेरे लीले हो रहे, दे जाडे में सारी आंगली फूट रही तेरी। अच्छा, जाडा इतना पड़ा है। जाडा ही काम धाम करा, उस टाइम पर दस्ताने थोड़ी पहरे जा हैं। अरे मोटरसाइकिल पे तम आओ जाओ हो, जब तक कम ते कम दस्ताने पहर के चला सको हो, थारी पर्सनालिटी भी तो डाउन नहीं होनी चाहिए ना। सिर पर टोपा पहरो ना तम, देख तेरे कनपटे क्यूकर लाल हो रहे हैं। तो आगे ध्यान रखना है, ठीक सै। बेटा ध्यान रख। जाडे की मार हो है, अजय एक बार पड़ गया ना बेटा, कई दिन के नाम का, फिर न्यू कहा रे, ताप बुखार इसी चीज हो यार, हफ्ता घेरी राख्या करे, एक महीना दी हाड दुख्या रे फिर। सही बात है चाचा। ठीक सै चाचा, मैं चालू ही है। कित जा है? मैं राजी खुशी में आ गया चाचा, बेटा मैं कई दो-तीन दिन हो गए चक्कर मारे, वो तन्ने भी नुन्ने चक्कर कोनी मारया। घर कर ना तो उड़न बैठ जांदे, कोई बोल बतला दे, मैं चाचा तो बैठा हूँ भाई घर ना, तो मैं 2-4 मिनट जाया हुआ। भाई जाडे में कती नहीं आया जानता निंद्र। अरे बेटा देख। वाह, चाचा, चाचा, जाडा में घणा छोड़ में बड़ के ना रहेगा, थोड़ा बहुत हांड फिर आया करे, गोडे चाल देवे। हांड फिर के तो फिर मैं खेत में जाया करूँ बेटा, उस ते न्यारा मैं ना जाया करूँ कित्ते। शाम दिन उरली गली में लिकड़िया हमारा घर आगे गए। बस। वो इधर बैठ जावा चाचा ताऊ अपना वो पी लिया, चाय पी लिया, हुक्का पी लिया ना। ठीक बात सै बेटा, कोई बात ना, तने कही है तो मारूंगा चक्कर मैं। इबे तो मेरे ध्यान था कोन्या, क्यों? मैं न्यू सोचा करूँ कि मैं खाली जाडा है, जाकर सीधा एक हुक्का भर के अपने गूदड़े नवाए करिए। बोले, हाँ, ठीक सै। अरे मेरा पापा भी याद करा था तने। हाँ, ठीक सै भाई, मेरी राम राम श्याम श्याम दिए तेरी माँ ने, तेरे बाबू ने। और भाई के मैं रोटी टुक्का खा के जा, कई दिन में आया। ना चाचा, ये तो कोनी, बस घर ना भी बाजरे रोट दही लिख। अरे बड़े रीझ है, मैं भी खा गया, देख, छह रोट खा गया बाजरे के, मैं कढ़ी गेल्या। ओए तो बताऊं, मैं भी रोटी खा के ना आया था बस। अच्छा। हाँ, ठीक सै चाचा, राम राम है। ठीक सै बेटा, खुश रह, जिंदा रह। ठीक सै। बतला लो, हम संजय गेल्या अपने कागज पहुंचा दिए आज दिन में कोर्ट में। बता। ठीक सै। छोरा न्यू सोचे है, कदे चाचा है घर ने कोई उजाड़ बिगाड़ हो जा, रोला झगड़ा बने। देख, बताण आया है, समझाण आया है, ये होया करे बालक, ना तो आजकल तो कोई किसी ने देख कर राजी भी कोन्या। भला हो छोरे का भाई। फूट गए रे दीदे। के करण लाग रहा सै? काम करूँ हूँ, तेरा तो बेरा कोन्या, कित पाट हजे बेरा ना कित जाई रहे है। मैं कुआं में पड़ू थी। तो फिर कित जा रही थी? लंगार कन संभाल के आई सो। न्यू बेरा, डांगरा का करण जा रही होगी, अके कुआं में पड़ रही सै। तने बेरा मेरे दीदे फूट गए, पहले मेरे चश्मे लाग रहे हैं, मने दिखता बालता ना। हाँ। धूमा इतना बढ़ गया मेरे दीदा में। बढ़ गया बेरा आज। अब धूमा का काम क्यूकर होया करे? या तो लुगाइयां की छाती लुगाइयां धोरै सै, आदमियां ने के बेरा काम क्यूकर हो सै। कै साल हो लिए जब तक छोरा ब्याह है, जब तक देखो काम का हाथ लाया तने? कै साल होगी? 72 साल होगी, बकवास करनी में। कोई बात ना। क्या तो ताती हो रही है? पानी ताता करे हमारा, हाँ। तो के करेगा, मड़ा सा तो इसका हाथ भी कोन धोए। ए तो मन्ने तो कनपटे कनपटे मांजने हैं अपने, दीदे धोने हैं, थोड़ी ढीठ ढाठ पूछ लूंगा बस, नहाना के जरूरी है इतने जाडे में बावली। सुना। यो एक काम, मैं क्या सुनाऊं? तो तू किस तरह ताती हुई हांडे है? ताती क्यों होती? अच्छा, जाडा में काम करूं, ताती भी नहीं हूँ। अच्छा, मेरे ती एक बात बतायो, तुमने घर में के सांग मचा रखा है, थारा के सिनेमा, के सिस्टम चल रहा है? कोसा, के हो गया? वो नरेंद्र आया था, नरेंद्र बताओ था, न्यू कहा था घर में तो थारे न्यारी न्यारी ठाडू ठाडू बोल चाल की आवाज आए, जा के कर रहे हो तुम? हे भगवान, मैं तो शादीशुदा बोल पड़ूं, तो भी लोगां ने मेरा तो मुकदमा लागण लग गया। मुकदमा के लग गया है, वो फिर वो झूठ बोले है? तो और के वो सच बोले सै? पहले तो उसकी माँ थी कोले झाकण में, ये माँ के टूट गए तो बेटा हो गया, बोले उत्तर बुगला मेरी पाड़ी। रोज रोज ना अंता, कै महीना में एक बार आया है, कोई बात होगी जब आया है वो। स्याणा, किसी बात होती, तने बेरा पाड़ी, कहना हो, मैं तो जिद, मेरा इस साल का बोल कोनी, मैं तो उन्हें दंगा लिया करूं। सच्ची सुबह बोलूंगी तो भी लोग न्यू सोचेंगे तो रोला करे सै, घर में लठ बजा रख्या सै। बेरा ना, वो तो न्यू कह था, और भी गाल के पांच चार लोग कहण लाग रहे थे, अक बोला बहू ने धमकाए जा है वा, क्या धमकाया करे तू बहू ने? धमकाऊं फिर मैं, के काम है? अर के जरूरत मन्ने बहू ने धमकाण की? मैंने के बावली मार रही सै, मैं बहू ने धमकाऊं? तो फिर वो झूठ बोले है के? ना मन्ने रोटी कोनी खाणी, बहू ने तो झूठे बोले सै और के वो सच बोले सै? तू ये बात बता, संजय में नरेंद्र में फर्क मान रही है तू? ये दोनों एक सै मेरी खातर, बल्कि संजय तो फालतू नरेंद्र ने मानू हूँ मैं। ओहो, तन्ने एक सै ना तो मेरी तो कालजे की कोर सै। मैं जमाए कोनी दूर समझ रही। अर बेरा सै के, इसकी माँ ने ऑपरेशन करवाया ने, छोटा सा था यो, मन्ने तो दूध प्या की प्याला था। ना बेबे बोला ठीक करया तने, ना जा आज ना तै नहीं होंदी तो छोरा तो भूखा ही रोंदा। ठीक सै, तै छोड़ इन बातां ने, तू मन्ने बता दे, इब के कोई सुणे सै, अरे मैं एकला हूँ, बहू सुनती ना, छोरा सुनता ना। मन्ने बता कोई बात हो, जे तेरे अर बहू के बीच की कोई भी बात हो ना, तो मन्ने बता दे, घर में मन्ने रोला नहीं चाहिए। देख, चार माणस सुनेंगे अर मेरे घर का मुकदमा बने, मन्ने अच्छी बात नहीं लागेगी यार। स्याणा, इसी कोई बात कोनी। अर के बात करण लाग रहे हो, क्यां का जिक्रा करो सो थामी? मेरे आगे तने ना तो आज तक पहले कोई साची बात बताई से, अर मन्ने बेरा है ना तू ही बतावे। साची बताणा, तेरा पेटा कदे भरया भी कोनी, अर बेईमान आला का तो बेईमाना ही रहेगा, उसका कदे भरया भी कोनी। मेरा बेईमाना कोन्या। तो जी देखा। तो कई बार तो मन्ने आके देख लिया, भीतर बड़ूं हूँ ना, तू कती एकदम ही बहू ते न्यारी हो जा है, बहू के दीदे न्यारे, तेरे दीदे न्यारे। तम के चक्कर से, तम क्यों लड़या करो कट्ठी? चुंबक की तरियां चिपके रहां सां, अर तैं दिखा से ना जिदे उतर जावां सां। शर्म कर थोड़ी बहुत, बोलण के लाग रहा से। तू चाहवे से ना, अक कदे इसने बेरा पट जा घर में के बात चाल रही है, के ना चाल रही है। तू नू चाहवे सारी चौधर ते मेरी की मेरी रही रहे। अरे माणस ने बेरा कोने पाटे, क्यों? मन्ने बेरा ना पाटे, मैं नाज नहीं खांता के? मैं कोनी ढूंगे के ताली रख दी। अरे ताली का रोला से तो स्याणा ले ले, मन्ने इतनी जरूरत भी कोनी भड़क रखण की। मन्ने कोना चाहिए ताली तूली तेरी, ठीक से। अपने घर ने सुथरी तरियां रखा कर, जब मन्ने कोई बात इसी लागी है ना जिसते मन्ने नू बेरा पट गया, अक तन्ने घर में अशांति कर रखी है, बता दी है, डंडा डंडा खाल तार लूंगा तेरी। ओहो। भूल गई है उन दिनां ने? सासू होया करे ही टोणे टोटक्यां में सौद्यां में, अर सासू तो मन्ने तो ज्ञान कोनी, तैं मेरे तो ऊपर को हो रहा से, यो कोनी करया, न्यू कोनी करया, घर में लड़ाई हो से, ना हो से, के मतलब? डट जा भागवान, मैं तने बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, तू क्यूकर मेरी माँ की गेल्यां न्यू रहा करती। और उस टाइम पे वो संजय बहुत छोटा था, जिस टाइम पे इन्हें समझ ना थी, तने डंडा काट्या था, इब समझदार होए पाछे मन्ने तू छोड़ दी है माड़ी उलगी, इब तने अपने असली रंग दिखाने फेर चालू कर दिए। ठा ले। धर दे इसने, मन्ने कोने ठाणा यो। क्यों न्याल हो रहा जमाए, बुढ़ापा आ रहा से, जवानी ना से। अरे बने, पहलड़ी अनिता भी ना से, इब अनिता ही बदल रही से। देख लिए तो ठीक से। समझ के। मन्ने तेरा हाथ ना लाना, तेरा तो मैं अपने आप ताम झाम बांध दूंगा, समझ गई? जे इस घर के भीतर को रोला कर दिया ना, बता दी है, मेरे तो बुरा कोई नहीं होगा फिर। चल, हो गया कितने भाषण? बकवाद करें जा सारी बार। न्यू तो कोनी, यो पानी ताता करे से डीठ तार ल्यूं। मन्ने भाषण सुणावे से। तेरे बरगे अंत बावला के बेरा कड़े मूंगफली बेच के खाऊंगी तेरी। चल, अरे तो मन्ने देखणा से, उसके गेला करणा के से, अर के ना से। इब तो छोरा सिखाया से, अर तसल्ली बांध दी होगी, मन्ने पूरा इतबार से छोरे पे। इस बरगे तो घणे देखूं बोली बूच। भले नरेंद्र आया था, सारी उम्र तो उसके नरेंद्र की माँ न होगे, लोगां के कोले झांक दिया नी, उसका लिकड़ी, उसका बड़ी, उसका घर पड़वाया, उसका उसो देड़ा है। मैं तो घर पाड़ दूंगी तो भी कोन जचा लोगां के, मैं तो सूं इसे खतरे की लुगाई। अर मैं तो दे दिया था आज हाथ में, मार के दिखा दे, देख फिर झटका। माँ, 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 ओहो, खून आ गए। बाबू, बाबू, सुनो के? क्या हो गया? बाबू देखो, इनका चोट लग गई, पड़ गई है, उड़ा सिर लग गया। ओहो, बता दे। सुनो के? खड़ी हो। नहीं, कड़े पड़े रहेंगे, माँ का चोट लगी। माँ? क्या करने लग रहे? छोड़ दे इसने। मैं तो तुम, चल माँ। माँ, चल डॉक्टर का। माँ, डॉक्टर का चल। हे भगवान, चोट तो अच्छी लगी। देख, कड़ा पैर फिसले ना, हजार बार कह ली सीमेंट लगवा दियो इसका, फिसले सही हो, कोई ना सुने इस घर में। बेरा नी कितनी चोट लगेगी, के होया है? तावळ तावळ में देखणो कोन पाई, मैं तो खून देख के बावली होगी। आजा। देख आराम तै, कदे पड़ जा। तेरे तै कितनी बार कह राखी है, या कोई उम्र से तेरी न्यू जीना पर का ऊपर नीचे चढ़ती उतरती हांडे जा, बैठ जा, दे आ खाट री। बैठ जा आराम तै। आगे बेटी। बेटी के बताना हो था, कर्मा की चोट से माँ का लिकड़िया करे, लाग गई। सिर लाग गया था जाके। हाँ। वा दिमाग की इसी नस होया करे जो आख्या का लागती होया करे। हाँ। वा नस इसकी खराब होगी और इसने दिखना बंद हो गया। दिखना बंद हो गया? हाँ बेटी। बाबू, हजार बार कहा करते, जीना ठीक करवा लो, करवा लो, पैर फिसला है, किसी ने नहीं सुनी, देख लियो। ए बेटी, के जीना ठीक करवा ले, आराम ते देख के भी चढ़ा उतरिया जा सके है। बाबू, कितनी बार तो मैं बच ली इस पे, आदमी काम जा तावळ तावळ में चढ़ेगा, अरे सीधा पैर फिसले इस पे। बेटी, के बताऊं? तो पत्थर घिस लिया कती। ए, मन्ने तो टाइम कोने लगा, पर मन्ने नू के बेरा था, ओट पवाड़ा पाथ दिया जागा इस घर में। और मेरी माँ भी तीसरा चक्कर काट्या छत का। बता, के जरूरी था तने जाना? मन्ने बता दे कोई के मैं पड़ोस में छोरी छाबड़ी आ गई तो इन्हें देखण चलना, कौन आई से, कौन जा से, के मतलब होण? बता, के देख्या करे, के करण ने चढ़्या करे तू छात के ऊपर है? एक तो बाबू इन बांदरां ने खून खा लिया हजार, यो जिन्ना ऊपर खुला रह गया, ये सारे तळै आ लेंगे। ए बेटी, उस संजय ने मैं कहूंगा ना तो मैं जाऊंगा, पांच सात बम ठा के ल्याऊंगा, इसे मोटे मोटे छात के ऊपर बजा दूंगा, फिर एक भी नहीं फटकेगा। जाणू इन बांदरां के इलाज ने। बेटी, वो दवाई लेण गया है, डॉक्टर ने जो दवाई लिख दी ना, हाँ। मैं कहा तेरी माँ ने तो मैं घरां लिया हूँ, वो जाके दवाई की दुकान पर दवाई लिया होगा। मैं जाके देख के आऊँ ना बेटी। ठीक सै, ला मैं तेरा चाय पाणी बना दूंगी। हाँ, लोट जा तू, लोट जा आराम तै, लोट जा। या पट्टी बांधी रखनी है के? हाँ, या पट्टी बांधी रखनी है, या एक हफ्ता ती रहनी है। अच्छा। लोट जा, ओढ़ ले, ले। फिर क्या किया डॉक्टर ने आँख का? बेटी, डॉक्टर ने न्यू कही है, इसकी आँख बेरा ना ठीक होंगी अक नहीं होंगी। हाँ। ये बता, इनकी दवाई चालेंगी, फिर दवाई पाछे इसका बोल्या है ऑपरेशन है। ऑपरेशन पाछे भी डॉक्टर ने न्यू कही है, भाई गारंटी नहीं सै कती, क्योंकि इसकी वा नस डैमेज हो गई है जो माथे की आँख के। अच्छा। हाँ, ठीक सै बेटी, मैं जा देखा, इतने तू संभाल तेरी माँ ने। माँ, के बात, घणी देर होगी कि मैं बोल्या ना सै, आँखां के साथ साथ जबान आली भी नस दबगी के तेरी? किसी बात करे बेटी? सच्ची ही करूँ सूं। न्यू ना बोले बेटी। हो, हो, न्यू ना बोले। अपनी जबान देखी तने कदे? छाती भर ली थी कती। मेरी, मेरी के? तेरा तो सादा पड़ोस भी खार माने सै। जब तो चौड़ी होके कहा करती, बोले मैं गाम मोल ले ल्यूं। ले लिया गाम मोल। ए बेटी, ए मन्ने टमकणे सुणाण लाग रही है, मन्ने जाडा लागे सै। ए उडण ने दे दे कि मैं। जाडा भी लागेगा, गर्मी भी लागेगी, मौसम तो सारे आओगे। बस आँख कोन तो तेरी आँख। कर्मा का फल न्यू ही मिल्या करे, मेरे तै किमे ना आस लाइए तू। बेटी, ए किसी बात करे लाडो, ए मन्ने भूख लाग रही सै। मेरी भूख की कुछ सोची तने कदे? धरती पे पैर टेके थे, आज मैं तेरी सेवा करूं। सेवा आज करवाने के ढंग करे हो पहले। कदे नू सोच दियो तने खाट पे बैठी सेऊंगी, भूल जा। ना। भुगती करनी अपनी। बेटी, ए किसी बात करे, मन्ने दिखदा भी कोनी। बुखार ना हो रही, आंधी होई सै। खड़ी हो ले, ताऊ बैठ जा, अक गोडे भी टूट लिए। ए बेटी, दिखदा कोनी। सही है ना दिखदा तो। इब आओगी तू, ये ऊंट पहाड़ तळै आवे इब का। बड़े पंछटे मार दी हंडा करती, मैं उसका नू कर दूं, मैं तेरा नू कर दूं, घरां भिजवा दूंगी, बेटन सिखा दूंगी। मैं तन्ने कोई जबान कटनी चाहिए थी तेरी, जिससे तू टप्पर टप्पर सिखाया करती। ए बेटी, ये तू कित बोलण लाग रही सै? या बोलूं, देख मैं उरन है, उरन बोलूं हूँ मैं। अच्छा। बोल। ए बेटी। आया स्वाद? न्यू ना बोला बेटी, ए न्यू ना बोला। न्यू ना बोला। ए बेटी, बस ए न्यू ना बोला। देख जोड़ तो कितनी शराफत की गुड़िया हो या। नर भाग लुगाई तेरे जैसी धरती पर ना पावे। अरे बाकी मैं तो शुरुआत हुई है तेरी, करनी के फल तो तने आगे आगे मिलेंगे। ये क्यों कर करे, टूट ना रही, आंखें बुट्टे दे दे तेरे। ये जबान कटार ना जब स्वाद आ जाए मन तो। ए बेटी, ए आँख गई, कदे न कदे जबान भी चली जाएगी। जाएगी तो। काम में तो इतने बुरे करे हैं तने, सासू तने तेरी छोड़ी ने, बहू ने सुख तो तने रहण दी ने। ये देखूंगी बेटन के सिखाओगी, बैठाइए जड़ में, शकल देख लिए बेटे की तू। ए, न्यू तो ना बोल रहे, इसे तो खोटे कोन कर राखे थे। ओ, तन्ने भी, तन्ने तो कदे काले चबुआए से, खोटे कोन कर राखे। चा की घूंट दियूं सूं, पीकर धंधा लाग जिए। देखी ने खाट पे बैठे नाली। बेटी, धंधा धंधा की बाट ना देख छे, भूखी प्यासी बैठी रह। क्यों? आड़ा लागदारणी ला रही तू, तरा बैठी रह सेऊंगी। हाय, ए मन्ने के दिक्कत है, ए न्यू बता मैं क्या बात चल लगा मेरा, किस तू जब बीमार आदमी पर करवा सके थी, आधे गांव के आदमी तू मेरे यार बताया करती, बूढ़े बूढ़े भी, जब तेरी जबान ना कांप्या करती के, अक जो कर्म करण लाग रही भुगतने भी पड़ेंगे। वह भगवान ने मेरे हाथी तेरे पाप धुआ होगा। खड़ी होकर धंधा लाग जी, बनाऊं चा की घूंट। बेटी न्यू ना कर। या बेटी बेटी कहने की जरूरत ना करती, घुमा दूंगी देख ले। नर भाग है। कित गई बेटी? ए, कित गई बेटी? ए, न्यू ना करे मेरे लाडो, ए, न्यू ना करे। हे भगवान। ओ, फिर राम रे। दादी राम राम। राम राम बेटी, राम राम। दादी राम राम। राम राम बेटी। इब तो पड़ गई होगी तेरे जी ने शांति। ए बेटी, न्यू किस तरह बोल रहे मेरी लाडो? अच्छा, हम तो नुए बोलांगे इब। क्या ते मेरी लाडो? जब तो तू हमने तेरे घर का बारणे खेलण भी कोन दिया करदी। हाय, मैं न्यू थोड़ी कहा करदी बेटी, दूध काढ़या करदी ना, जिब भैंस कूद्या करदी, जिब नाटू थी मैं तो मेरी पोती, न्यू किस तरह बात करे सै तू? रहण दे दादी। बोलेगी, लाडो, लाडो। ना, मन्ने तो इबी भी अच्छी लागे सै, हजी तो भी अच्छी लागो थी। हाय, तू कित से बेटी, मन्ने दिखदी क्यां तो कोनी तू? आड़े हूँ, तेरे धोरे हूँ दादी। मन्ने दिखदी क्यां तै कोनी तू मेरी लाडो? अब तो तन्ने कुछ भी ना दिखेगा। ए बेटी, न्यू क्यां तै बोले सै? हे मेरी बेटी, हे मती साई मरूं, मन्ने पाणी ल्या दे के। बेटा, बैठ जा मेरी पोती। अर मन्ने तो सारी अच्छी लागो सो तम। वा कित वा दूसरी एक और बोलदी सुणी थी। बैठ गई, तेरे धोरे आड़े हूँ, देख ले। अच्छा, बैठ गई बेटी। ए बेटी, मैं तो आ जाया करूँ थामी, मन्ने भूख लागे सै, मन्ने दिखता कोनी बेटी। अर मन्ने ना पाणी पात दे जाया करो, प्या जाया कर। कोई कोन देवे दादी तन्ने पाणी पात। बेटी। याद है तन्ने एक दिन म्हारे मारी थी? हाँ बेटी, याद सै। कर्मां का तो फल भुगतेगी तू। ठीक है बेटी, मन्ने न्यू कोन बेरा था। मन्ने कितना बाट आया था, तू मेरे गेल्यां या बनेगी। आज मन्ने दिखता भी कोनी। ना मेरी बहू रोटी देंदी, ना मन्ने चा देंदी बेटी। बेटी, एक काम तो कर दे, मती साई मरूं, मेरे कट सूख गे, एक गिलास पाणी ल्या दे मेरी लाडो। कोई कोना लाके दे तन्ने पाणी। एक गिलास ल्या दे बेटी, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। हाथ जोड़, पां जोड़, म्हाम तो चाले, रोज तेरे बारणा के खेलांगे। बेटी, ये तम खेल तो ल्यो, ये मन्ने पाणी तो प्या दो। ए बेटी, सुण तो ले एक बार। ए भगवान। माँ, मेरा बाबू कित गया? मैं होका भर के लाया था उस ताईं, बैठी हो। संजय। हाँ माँ। कित हो रहा था बेटा? माँ, मैं एक बार बिजली का बिल भर के आया हूँ। तू के बात? रोण क्यों लाग रही माँ? तू पागल हो रही सै? डॉक्टर ने नाटी थी ना, अक आंख में तो आंसू नहीं आणा चाहिए, जब रिकवरी होगी। अरे माँ, तू भी न्यू रो के आंसू बहा के ना आंख्यां ने क्यों चूनी फोड़न लाग रही सै? तू बात बता, बात के हुई है? न्यू रोवै मन्ने माँ, देख, मेरे पे रोती ना देखी जाती तू। बेटा, मन्ने तो बालक भी चिढ़ाण लागे। पड़ोसियां के बालक आंसू चिढ़ा चिढ़ा के साफ। देख माँ, पहली बात तो देख, आंख में तो आंसू नहीं आणा चाहिए, रोवै मन्ना। तू मेरे तै बता, जो दुख तकलीफ है माँ, मैं बैठा, मैं दूर करूंगा। मैं तेरा छोरा हूँ, तेरे खून की बूंद सूं माँ, तेरे ते न्यारा कोना मैं। माँ, पागल नहीं होया करते, रोवै क्यों है? तू मन्ने बात बता ना। बेटा, के बताऊं, मन्ने दिन याद आवैं सैं, ने मैं भगवान ने के करके बिठा दी आंधा ढूंढ। माँ। ना को लीपण की रही ने, ना को पोतण की रही ने। तू चिंता ना करे, चाहे मन्ने अपनी आंख चढ़वाणी पड़े अपनी माँ के। ना बेटा। माँ, मैं तन्ने दुनिया हट के दिखाऊंगा, तू चिंता ना करे, तेरी आंख भी ठीक हो जाएंगी माँ, तू रोवै मन्ना। अगर रोओगी तो आंख ना ठीक होवे मेरी माँ। कोनी रोऊं बेटा। हाँ, रोवै मन्ना माँ, बात बता। कोनी रोऊं, बस बात या है बेटा, सुणी ढाल अपना घर बसाओ। अरे मेरे पे किमे भी कोनी बनता। तो माँ, तन्ने इब काम करण की के जरूरत है? वो आ रही काम करण ने, मैं रहा, मेरे बाबू रहा, तन्ने जो चीज चाहिए तू बता, तन्ने खाट पे मिलेगी माँ। अरे, वो कह्या करै, मन्ने जो गेल न कर राखे, उनके तो बदले लेवेगी वा। कौन लेवेगी माँ? किसकी इतनी औकात होगी जो तेरे तो बदला ले ले इस घर में? माँ, किसी बात करण लाग रही सै तू? के बताऊं बेटा तन्ने, मैं मजबूर सूं। तू मन्ने बता। मैं बता भी नहीं सकती। माँ, तू न्यू भीतर कत्ते ही ले पा बैठी रहेगी ना बात ने, ढीमरा पाक जागा। कोई बात कोनी, भगवान ठा ले मन्ने बस, मैं जीणा कोन चाहती। माँ, हम क्यां के सहारे जीवांगे फिर? तन्ने देख के तो हम जीवां, तेरे ते पहले तो भगवान हमने ठा ले। बेटा, किसी बात करे तू? किसी बात तो मैं के माँ, तू करण लाग रही कति पागलां आली बात है। बात बता। आज सवेरे बहू बेटा न्यू बोली। हैं? बोले, चा पी के ना काम करण लाग जा। उसकी इतनी हिम्मत है, हरामखोर की। मेरी माँ की आंख्यां में धरै धरै या काम करेगी। माँ, तू एक मिनट छोड़ दे मन्ने। ना बेटा, किते कोन जाणा, तन्ने मेरी सूं लागे। माँ। जब तू उस बहू ने किमे कहवै तो। अरे बेटा। माँ, जब उसकी माथे में की फूट रही सै के? अरे मेरी माँ काम करेगी, आंख्यां तै इसने दिखता ना, चाले इस पर जाता ना। अरे मन्ने इतने खोटे जुल्म करे भगवान ने, जिदे तो मेरा यो हाल बना के बिठा दिया। माँ, देख। जै मैं सही राख दी उसने तो आज के ये दिन देखूं फिर मैं। तू अपने आप ने दोष क्यों देण लाग रही सै? बेटा। माँ बाप का तो फर्ज होया करे औलाद तै कहण का। अरे माँ बाप नहीं कहेंगे, और कौन कहेगा? अरे माँ देख, या बात भी तो हकीकत है, जिन बागां के माली नहीं होते ना, वो बाग उजड़ जाया करे। जिस औलाद के सिर पे माँ बाप का हाथ नहीं होता, वो बर्बाद होते हांडा करे। और माँ बाप की डांट फटकार तो माँ आशीर्वाद का काम करा करे। तू किसी बात करण लाग रही सै? अरे बेटा, वा हारी सवेरे मेरी सेवा कर दे सै, जब तू उसने सुणा देगा तो वा मन्ने टूक नहीं देवेगी। माँ, फिर मैं तो बैठा हूँ। अरे तू उससे के ताणी यो घर चाल रहा है, वा ए चला रही के इस घर ने? अरे के तू सारी हाण मेरे धोरे बैठा मैं सारी हाण माँ, मैं सब कहने छोड़ दूंगा तो अपनी माँ खातर। मेरी खातर तू बहू ने किमे ना कहिए। हाथ ना जोड़े माँ, जुकर तू कहोगी ना, जुकर तू कहोगी ना, मैं वो कर लूंगा, तू हाथ ना जोड़े, रोवा मत रे। मैं कोनी रोऊं बेटा। मैं समझा तो दूं उसने। बेटा, मारिए ना। ना। बस मैं या ए बात कहूंगा, अपना घर बसा ले बहू के साथ, अर किमे ना कहिए। ठीक सै माँ। हाँ, नू भी ना कहिए, जो तेरी माँ ने मन में किमे कही सै, ना, ना। ठीक। जो वा कहेगी, वही मन्ने मंजूर सै बस। रोवे ना माँ, मैं उसने समझाऊंगा, अर वा मानेगी, ना मानेगी तो कित जागी। ठीक सै, कोना मारूं, तू कहवे है तो, अर तू कती भी चिंता ना करे। तेरा बेटा बैठा है बे, मेरा बाबू जीवे है बे, माँ। ठीक सै बेटा। चिंता ना करे माँ, तू देख, दुनिया हट के देखेगी माँ, चिंता ना करे। लोट आराम ते, मैं थोड़े खातर चाह बनवा दूं और उसने समझाऊं एक बार, हैं? ठीक सै बेटा। माइक ले जा बेटा। मैंने वो था। फिर मैं खाण पीण बैठ जाऊं, जब भी आ जा। फिर जाड्डे में कोक कौन पिया करे? मैं पिया करूं, के बात है? किमे दिक्कत है? खाणा पीणा भी छोड़ दूं थारे घर में? मैंने तो या बात ना कही कि तू खाणा पीणा छोड़ दे। फिर? मैंने को था। हाँ। देख, मेरी बात ने गलत मत समझिए। जो मैं कहना चाहूँ, उस बात ने समझिए। हाँ, और तो बताओ, सोचिए। क्या कहना चाहो इसा? मैं न्यू कहना चाहूँ हूँ। अरे, मेरी माँ के ठा री तेरा, क्यों दुखी करया करे इसने? मैं दुखी करूँ? मैंने कौन से सींग मार दी थारी माँ के? क्या दुखी करूँ मैं? देख स्याणी, तन्ने भी अच्छी ढाल बेरा है। मेरी माँ का रोना बंद कर रखा है डॉक्टर ने। अगर इसकी आंख्यां में आंसू आ गया ना, तो इसकी आंख आने के चांस कति जीरो हो जाएंगे। फिर ये क्यों अपने कर्मां ने रोवे? डटती क्यों ना? देख। कुण आंखां में आंगली मार सै इसके? इसने तू दुखी करण लाग रही सै। आज तन्ने के कही मेरी माँ तै, अक उठ के सारा काम कर ले। अरे इसने दिखता ना भाळता ना, के काम करेगी या? अच्छा, भला दूसरा की लागे तो भीत में और अपनी लागी तो ईख में। ना मैं बीमार, ईब लग मेरी आवाज बता देगी कितनी बीमार थी। फिर भी माँ बेटा ताणी रखा करते, गाल देंदे, मार दे, सब किम कर दे। और मन्ने आज एक काम करण की कह दी, तो ऊपर तक का जोर आ गया। क्यों? दर्द तो सबका बराबर हो सै। और तेरे तो तेरी माँ की खुद की गलती की वजह ते लागी, मेरे तो मारया करते। के आस राखो फिर मेरे ते? तेरे तै कद सी गाल दे दी, कद सी तरह मार दी है, क्यों बदनाम करण लाग रही है? अरे न्यू तो देख ले, वा बड्डी लुगाई, आंख उसकी परमात्मा ने खोस ली, के बेरा उल्टी आवेंगी कि ना आवे। कोन्या आवे, इतने बुरे कर्म करे हैं, कोन्या आवे, लाग रही दुनिया की। इसी लुगाइयां की आली आंख उल्टी भुगत भुगत मरेगी, खाट में सड़ सड़ के। देखे, बखत बड़ा बलवान हो है, इतने बड़े बोल नहीं बोलने चाहिए। बखत बलवान तो दिख गया, बोल तो तम ही बोल्या करदे दोनों माँ बेटा, ठीक? नचाए, अंगलियां पे नचाया करदे, ईब नचा लियो, किसने नचाओगे? ये तेरी माँ हांडेगी नाचदी। या ही तो आगी अक्कल है, बखत ने तो दिखा दिया कमाल, इबे कैसा, इबे तो कीड़े नहीं पड़ेंगे। देखे, न्यू मत बोले। मेरी माँ सै आखर ना वा। फिर मैं क्या करूँ माँ सै तो? म्हारे भी माँ सै, हम भी किसी के जामोड़ी थी, मैं तो ऊपर ते ना पड़ी। मेरा भी माँ सै, मेरी माँ ने का कालजा भी बड़ा सै, जब बेरा पाटा था मेरा मारो हो। ई माँ दिखगी, ई मम्मी आ गया। ये अच्छी बात कोन्या। देख, तू मेरी बात ने समझ। थारे मुंह ते तो अच्छा भुंडी बात सुथरी लागती है कोन्या, ठीक है? तमने कदे पहले सोची है अच्छी के हर ना? ये भागे उरे सिफारिश लेके, पहले ना दिखी मैं कदे बैठे ने 5 मिनट भी, हैं? आज रींड होई, गर्ज पड़ी तो फट जड़ माँ की बैठा तू। लुगाई पहले ना दिखी तने, पहले तो माँ के पल्लू के बंधे हांडे जांदा, आज बहू याद आगी। देख, मैं छोटा हा था, जब ते मेरी माँ ने मैं बहुत दुख दर्द दा पाल्या सूं। सारी माँ दुख दर्द दे पाले है, और छोटा छोटा नहीं पैदा होंदे पालन लागे सै। और वे भी माँ हो सै, अपनी छोरियां ने कालजे के लगा के 20-22 साल पाले है, और फिर एक इस आदमी का हाथ में दे दे है, नू बेरा ना उसने मारेगा, छोड़ेगा, के करेगा। रे तमी हारी की पूछ दे ना बीमारी की पूछ दे। वा माँ कोनी, तेरली माँ कम ते कम कालजे पे तो ले बैठी थी अपनी औलाद ने। अच्छा, जो तू करण लाग रही है, तन्ने लाग यो ठीक सै? मैं तो न्यू करे तो तेरे सारे बदले पूरे हो जाएंगे। एक बड़े बुजुर्ग एक बात कहा करे, बोला, कर दे गल करी के, पाप पुण्य ते डरी के। ठीक सै, तो मन्ने तो कति अफसोस कोनी। और ऊं भी के बेरा इसकी सजा भगवान मेरे हाथ ते दिवाना चाहता हो। मैं तो, मैं सीधी सी बात सै, मैं तो इसका किमे कोन करूँ, या मेरी होई नहीं तो मैं इसकी होऊं कोनी। मन्ने मेरा काम इस पर करवाना कोनी, पर अपना कर लेगी ना, तू कर दे। मैं तो करूँगा, मेरी माँ है। फिर मेरे जड़ में किसान दिखाना आए हो? आगी समझ में, पर तेरा न्यू बोलना गलत सै। अच्छा, मन्ने सही गलत ना दिखाओ, पहले अपने भीतर लम जाके, ठीक है? दुनिया ने, जग ने सुधारण पाछे लिकड़ लियो। वा कहावत है कि बोला कबीरदास, मैं चला बुरा ढूंढने, बुरा मुझे मिला न कोई। आपां सुथरा हो ना तो कोई भी भुंडा ना लाग्या करे, अर मन में काला उस आदमी का तो मुझे ये बात अच्छी ना लागे। घणी कहावत नहीं जानती, इतनी जे कहावत असली जिंदगी में इस्तेमाल कर ले तू, तो घर बसा नहीं रह जा। मौका दिया, इस्तेमाल कड़े कर लियो, बोलण ते पहले तो थपेड़ अर गाल पड़ी है, हैं? आधा गाम मेरा यार बना रखा तेरी माँ ने, एक बिराणी जाई गेली उसने ये करे, कीड़े भी ना पड़ेंगे उसकी जबान में पड़ेंगे, वे तो आँख फूटी ही वे तो। कम बोल ले। क्यां ते बोल ले कम है, खोट में सूं, क्यां ते बोल ल्यूं कम है, आगे का खा रही हूँ थारा। मैं मेरी माँ के वचन में बंध रहा हूँ ना, तन्ने बता दूं मैं। ओहो, असली मुंह तो इब खुला ने, तू वचन तोड़ के देख ले ने। तोड़ ले, फिर के जा, फिर करवा लेगा सेवा। प्यार ते बोल के तो के बेरा करवा भी लियो, अर माँ बेटा, ये धमकियां ते तो किसे और ने खिलाइयो तम। प्यार ते एक घंटा बोलण लाग रहा हूँ, पड़गी तेरे पल्ले। ओहो, फेर पड़गी तो। पड़गी के? इतने साल ते नू यार छिटती हूँ। कितने साल हो गए तन्ने? 2.5 साल आई ना नहीं होए, करे बकवास। 2.5 साल में तो नरक दिखा दिया तमने माँ बेटा ने। ओढ़ना, मेरा पहरना। अरे एक दिन नया सूट, लोगों की बहू इसी सिंगर डोर का चाले, एक दिन नया सूट पहने, आधा गाम ने लोग बना दिया करदी मेरा, क्यों? और तम नू चाहो मैं सेवा करूंगी भी? देख। विधवा वर्गी शकल कर दी मेरी। कुछ विधवा वर्गी नहीं हो। अरे मर रहा तू तो। मैं तो मरे रहा हूँ, अरे मरे आई मान रही है, जब तो थारा नाश हो रहा है। म्हारा क्यों नाश हो तेरा, तेरी माँ का? म्हारा क्यों नाश हो? बड्डा माणस कह दिया करे, गैसता कोन्या माणस के मैं सुन ले तो। आपकी लोग की सुना से या? वो तेरा बाबू बड्डा कोनी है? उसने किमे नहीं समझ, पैरां की धूल ना समझ दिया। अरे तो तू भी यो काम करेगी के? क्यों करूँ? मैं क्या कहूँ थी? तेरे बरगे माँ के गुलाम ये काम ना करवाया करे। चेत ले नहीं, चेत ले, इब फेर मार लिए, इब का तेरा फुटेगा, इब तो उसका फुटया है। आए तो पड़या करे। एक बड्डा माणस के मैं कहो ना तो अपने फायदे की कहा करे, मान लेनी चाहिए। तेरा के फायदा है? हाँ, यो फायदा से, बोला, किस गली भाजेगी, बाजार में क्यों जाएगी, ये फायदे की बात हो है। के नहाना धोना था, गोबर बारी तो तने करनी से, नया सूट पहन लिया तो कित जाएगी? कोई बड़ा बुजुर्ग आ गया, चाह पानी मांग ली, तेरा के लागा था, तू चाह देने चली गई, ये हो के भले की बात है? देख मेरी बात सुन, तू पढ़ी लिखी है, अनपढ़ तू मेरी नहीं। तो सारी पढ़ाई माटी मिला दी, मेरे तो किम्मे याद कोनी, बस मेरे तो याद है रोना धोना और इनकी गाल खानी। हाँ, इब सुख के दिन आएंगे, इब भगवान ने भी सुन ली मेरी, इब चैन ते रहूंगी। देख, हम आज सेवा करेंगे ना इनकी, तो हमने भी काल ने मेवा मिलेगी। सेवा का फल मेवा हो है। कर ले फिर, तेरी माँ क्यों जोर आ रहा है? हाँ, मैं तो करण लाग रहा सूं, लेकिन तू भी कर। तू मेरी गेल्या कोने गए। उसी कर दूंगी, बात खत्म। तू मेरा साथ कोने देगे। कह दी, बनेगी उसी कर दूंगी, बाकी बनेगी ना। एक ते मेरी माँ तो किमे काम की नहीं कहवेगी। ठीक है, और उसते चाह पानी रोटी टूका टाइम ते दे दिया कर। बात तो इस तरह देख, वा बात है, भला है ना, बट चला गया, रस्सी जल गई पर बट नहीं गया है। बोला देख, काम की कही कही थी, करया लुगाई ने किमे नहीं है, बेटा न्यारा सिखा लिया, कि बाबू ने न्यारी कहेगी, आदत ते बाज ना आवे लुगाई, जण तो भाई घर का काम करे दिया इसने, खाट पर पड़ी ने भी चैन नहीं। नहीं, किसी निर्भाग लुगाई पर जब वा सुनती होगी तो उसके दिल पे के बीतेगी, बारणा ही खाट गल रही उसकी। अच्छा, और अनवा सुना कैसे? सुनने बेरा पट्टा का ही मैं तो। किसने सुना दी रे, के सुना दी? वा इस घर की हमेशा भलाई ए चाहवे थी, भलाई ए चाहवे, हर भलाई ए चाहवेगी। तो अपने बेटे की चाहवे, ठीक है। खुद की चाहवे, ठीक से। अरे बेटे के लिए बहू भी होया करे, बहू की भी चाहवे है, लेकिन बहू के दिमाग जग भरा उसका तो। आई समझ में? तू बोल ले, बोल। बोल ली मैं तो। इब्बे दिन आए बोलण के। किसे की ना सुनती तू जब दुखी हो रही है। घणे दिन सुन ली। हाँ। बोलण के। कितने एक दिन सुन ली? घणे 2.5 हो गए साल। तेरे ते भी कहूँ हूँ, मेरी माँ ते काम की मत कह दिए। मेरा बनेगी उसा कर दूंगी, बाकी आस राखियो ना, अपना कर लियो। तो तू के चाहो, मैं ड्यूटी छोड़ के आड़े बैठ जाऊं? खावेगी के गोबर? तू खाइए गोबर, मैं क्यों खाऊं गोबर? और तेरी माँ ने खुआ दे, परोस दे, मीठा लागदा होगा। देखे ने, गोबर ना गोबर वर्गी बात आऊंगी। तू मानेगी क्यूकर ना माने? मानगी, कह दी धंधा करूं हूं अपने, ठीक से। के धंधा करे है तू? बैठाई ना खुआंदे, काम करे खाऊं, ठीक है। शकल देख मेरी किसी बना दी, धंधा पिटवा पिटवा। हाँ, के धंधा पिटा? 9-9 बजे तो तू सूती उठे है। शर्म कर ले, जबान में कीड़े पड़ जाएंगे, झूठा आदमी। अरे झूठी मैं, क्यों? झूठा मैं हूँ, तू है। कर रखी तने। झांकी अपने गिरेबान में एक बार। झांक रखा मैंने तो। हाँ। इस दिन 9 बजे उठ ली तारे। इसे भले घर हम कोन गेरी भगवान। पानी तो ही ताता तेरे पे होता कोन्या। ना, और कुण करका जा से? रोटी भी चूल्हा पुआ हो, शर्म कर ले। कदे गैस लान दिया तेरी माँ ने? तो फिर चूल्हे पे के आदमी ये खाते होंगे पो के? तेरे क्या लेके 9 बजे उठर पानी कोन्या करती? हाँ, फिर उठे 9 बजे ना उठती। इब तो 9 बजे उठूंगी, आज तक तो उठा ना कर दी, नाम तो ला दिया। अरे के काम करे है तू? जाड्या टाइम इस तो तने एक सोट दे रखी पतली ही। करवा लिए ना। साची कह दी सी, कह दी जणू आंख मांगली मार दी। तो साची करके दिखाऊं, करवा लियो। फालतू की जिद नहीं बांधा करते, जिद्दां में हो जाया करे नाश, घर का घेर बन जाया करे 1 मिनट में। दुनिया भर का बदनामी, मेरा सर बांधण पर लागे रहेंगे। 4 बजे उठूं, बोला 9 बजे उठा सै, काम के करे सै, करवा लिए। ना तो मैं कोए बदनामी बांधता, मैं तेरे तै बस न्यू समझाणा चाहूँ, मेरी माँ की सेवा कर ले, जितना टाइम डॉक्टर ने इस तै न्यू कह रखी है ना, इसने थोड़ा खुश रखने की कोशिश कर ले। कितनी बिजली पड़ती है, आपसी रंजिश न्यू रह जाया करे, माणस चले जाया करे, और माणसां का टोटा नहीं भरया करता, धन का टोटा भर जाया करे, मान ले मेरी बात ने। मान ली, चला जा, ज्ञान ना। चला जा, कदे मन्नै के मैं मानती हो जा, काम ना चाल जा। अच्छा कोनी लागे। तेरे बरगा निरभाग धरती पर ना पावै, कह दी, चला जा। ना के मैं कोए दो बात ढंग की कह दे ना, तो उसमें रोणे पड़ जा तेरे। ढंग का यो मुर ढंग की बात, जची कोनी। किस पे मंगाई दी या? नकली आ रही है। नकली आदमी आ, नकली चीज आऊंगी। आदमी तो असली है, पर तने लागता है कोन्या। ले, पी ले। धर दे, पी लूंगी। के ओक लगवाओ भाई। जो कहा है ना, उस पे ध्यान रखिए। अच्छा, ठीक सै। अच्छा नहीं, ठीक सै भी बे, स्टैम्प पेपर पे लिख के दूं। मंदी बोल, बहरा कोन्या मैं। अर ना तेरे तै कई मील दूर बैठा, तेरे धोरै ही बैठा हूँ। आई ध्यान में। शालू ए, ए शालू, ए बेटी पाणी घाल दे नै, मैं नहा ल्यूं यार, 3 दिन हो गए मन्नै नहाए। बेरा नी कित सै, बोलदी भी कोनी सुणदी। शालू। के आग लाग रही है, क्यों रुकम रुका हो रही है? अर आड़े के करे खड़ी? हाय बेटी, नहाण की बाट देखूं, पाणी घाल दे तो गेर ल्यूं राडां पर। क्यों? बाहर बैठेगी तो नहा धो के, हैं? इतना तो जाडा पड़न लाग रहा है, हम कोन नहाए हैं सवेरे के इतना धंधा करके, तन्ने खाट पे बैठी ने नहाणा धोणा चाहिए। कती मुकलावली बणन ने हो रही सै। ए बेटी, किसी बात करे सै? किसी करूँ अरे, नहाए बिना किते डटा कोन जांदा तेरे पै, जा बैठ जा। काम करूँ के तेरी सेवा लागी पहरेदारी में आड़े? ए 3 दिन हो गए बेटी, अर घाल दे पाणी में, गेर तो मैं ही 3 दिन होने क्यों गब्बर भारी का करे सै, देख क्यूकर मरे है, डटे कोन जांदा। ओहो, कितनी डावण लगाई है, आग लगा दी किधर है? और गोड्डा का क्या हो गया ये? जा लिए ये भी। लागी बेटी पीछे। लागी पीछे तो डटी क्यों ना एक जगह? मैं नू कहूँ मैं भिड़ा दूंगी। दिखता कोनी बेटी, नू ना कर। दिखता कोनी ताड़ी या तक रहना इसे, बैठी क्यों रही नूड़े? खून पीण ना हो रही मेरा। मुश्किल तो आई थी बेटी। मुश्किल तो आई, इन्ना मर लिया मैं। हे बेटी, हे भगवान, कितने ढोंग करा है। ओ हो हो हो। ओ, कटगी रांड, मरी भी कोनी तू। खड़ी हो ले अड़े, क्यों गाम तमाशा दिखवाओ है? ना मैं घिसड़ा के ले जाएगी मेरी सुसरी ने। खड़ी हो ले। कोन्या इतनी भली तू, ठीक है? नू ना करे बेटी। ए, इतना खून पीवा मेरा। कोन्या इतनी अच्छी, होंदी तो मैं दुखे कोन भोगणे पड़ते। बस, नू ना करे बेटी। ये बे के सड़ के नहीं मरेगी, बे कीड़े नहीं पड़ेंगे तेरे? हाथ जोड़। ओ, के कहण लाग रही है? हाथ जुड़वा ले। माँ, माँ, क्या बात सै? ना, कि तू कैसे नहाऊंगी बता, बिना नहाए बिना क्यों डट दिया? शर्म आवे तने? अरे बाल्टी पाणी घाल दे, जोर बढ़ जा तेरे। खाट पर बैठी ने के काम कर दिया, ठीक रह या। बहुत हो गया। नुहा धुआ दे, मटना रगड़ दूं इसका। चुप हो, मेरी बात सुन। अब हो रही मैं तो। बहुत हो गया, जा अपना बैग पैक कर ले। ना। क्यों कर ले? तो जा कर। ना बेटा। इससे पहले और कुछ हो जा, बैग पैक कर ले। क्या तो कर लूं? लिकड़ ले। ना लिकड़ूं, घर कोना मेरा? जो लुगाई मेरी माँ के लिए, इस घर में उसका कोई काम नहीं। लिकड़। बेटा संजय। देख लो, गलत कर रहे हो। आंगली मत करे। मैं बता रही हूँ। छात पे बगा दूंगा, आंगली मत करे। ये तो चाहे या। तू लिकड़। बेटा ना। बकवास कर रही है। दिखणी नहीं चाहिए 2 मिनट में इस घर में मन्ने। ना आग ला दूं मटिया तेल गेर के, पहले बता दी तेरे ते। जो लुगाई माँ बाप की सेवा नहीं कर सकती, अपने सासू ससुरे की इज्जत नहीं कर सकती, उसका इस घर में क्या काम है? बेटा। माँ। हाँ। मैं नुहाऊंगा तन्ने। ना बेटा, मैं पानी घालूंगा। कोई जरूरत नहीं इसी बनने की। आड़े बैठ, आड़े बैठ माँ, आराम से, आराम से माँ। अरे, तू मन्ने बोल दे ले, मैं भीतर ना था। इसते बोल देना तन्ने जरूरी था के? बेटा, मैं सोची तू बाहर न जा रहा है। ना माँ। अर बहू ने रोक ले बेटा। मैं कल तै नौकरी छोड़ दूंगा माँ, मन्ने नौकरी प्यारी कोना, मेरी माँ प्यारी है। ना बेटा, तू बहू ने मना ले। हाँ, क्यों मना ले? कुत्ते गुने सिर पर ही चढ़ाया करते माँ। मैं पहली बार भी तेरी मान के चुप रह गया, इसने हलीमी का फायदा ठाया, या सिर पे के खेल गी माँ। बेटा, किसी बात करे? अरे, फिर भी घर की लक्ष्मी है। और या लक्ष्मी मन्ने ना चाहिए, इसी लक्ष्मी। मैं भोगण लाग रही। माँ। अरे आज कोई बात कोना, टाइम का न्यू नहीं बेरा पड़ता, गोड भरा की 7000, इसमें के बीतण लागी? या थारी के लिए साकर लाग रही है, नहीं भुगतेगी, हैं? थारी तो परमात्मा ना के लिए, इसका के लिए होगा? ना बेटा, के बोलण लाग रहा? मैं ठीक बोलण लाग रहा हूँ माँ, मेरे कालजे में आग लाग रही है। ओए। तू एक बार कह दे, मैं इसकी नाड़ ने काट दूंगा माँ। ना बेटा, ना बेटा, किसी बात करे रे, अरे किसी बात करे। और किसी बात करूं? क्यूकर रोती ने देखूं मैं तन्ने? ना, कोनी, बता। कोनी रोऊं बेटा मैं, रोंदी कोनी मैं, रोंदी कोनी मेरा बेटा। रोंती भी कोना, रोण भी लाग रही सै। ठीक है, वैसे तो माँ तो माँ ही होया करे। माँ, 1 मिनट हट जा तू, अरे मैं पाणी घालूं पहले, एक बार इसका हिसाब कर दूं। बस बेटा। ना माँ। ना, मैं कोनी नहांदी। मैं इसने 1 मिनट भी ना रखूं घर में। ना बेटा, मैं कोनी नहांदी। लेकर जा। ना, कोनी। मन्ने मेरे घर में बड़ा। अरे मान जा संजय। माँ, मान रहा हूँ मैं। बेटा बस, ना ऊंची आवाज में बोल। बस बेटा, बस बेटा। माँ, मैं आड़े हूँ, आड़े हूँ माँ मैं। तू बैठ आराम तै, मैं देखूं मन्ने जो करणा है। मन्ने बहू धोरै ले। ना, बहू के ले रही है, बहू कोन्या कुहाण के लायक वा। कोई बात कोनी बेटा, चल, चल बेटा। भाई ठीक कह था वो छोरा, थारे घर में तो रोज की रोज किमे न किमे रोले की आवाज आए जा है। ये बेरा ना के करके मानेंगे ढूंढ का। अरे संजय, ओ संजय। हाँ बाबू। अरे तेरी माँ ने क्या दुखी कर रहा, बैठा इसने पहले ते। मेरी माँ ने दुखी मैं ना कर रहा, मेरी माँ ने दुखी या भाई मौसी कर रही है। डट जा, माड़ा मंदा बोल ले, ठीक सै, गाल का घर सै। हाँ, गाल का घर सै, गाल के घर तै इतना डर लगता हो ना, तो ये दिन ना देखने पड़े। अरे तू डट जा ना, मन्ने भी बेरा है, यो बहू बेटियां का घर सै, जाए तो मैं भीतर ना बड़ूं था, कितनी बार हो ली मन्ने, देखा ले, मान जा, मान जा, मान जा, मान जा। अरे तुम तीन माणस हो इस घर में। मेरे दिन, अरे तीन माणस हो इस घर में, तुम तीनों आराम तै चैन तै रह नहीं सकते। हम तो चैन तै, हम किसके पाँव पां धर रहे हैं बाबू, पर इसने कौन समझावे, ना रहती चैन तै। अरे। हैं? मेरी माँ की आंख चली गई, डॉक्टर ने रोणा इसका बंद कर रखा, काम इसके बस का नहीं, अर फिर भी इस पर काम करवाण लाग रही, अच्छी भूंडी कहण लाग रही, इसके मारण लाग रही, इससे बढ़िया भूंडा कलयुग और क्या होगा? तेरी गेल ये बर्ताव करे क्या बहू? स्याणा, ये छोरे ने समझाओ ना, ये तो मेरी हाँ भाई, तू एक बात बता, जब इतनी माँ की तो सुन ले बे। अरे हाँ, सुनूंगा, डट जा एक बे। हाँ, के होया भागवान, बता। के होया? नहाण खातर पाणी मांग्या था, अर उसने किते धमका दी, इतना में आ गया यो छोरा। अर इसने देखण ने के कह दी, नू कह तेरा बैग पैक कर ले, तू तेरे घरां चली जा। स्याणा, के छोरे बार बार ब्याहे जा सै, एक के बार ब्याहे जा, समझा दे इसने, मान जाता ही हो। क्या खातर भाई, तू इस घर का चौधरी है, मेड़ सै के तू इस घर का? मैं इस घर का ना तो चौधरी ना मेड़, पर सही ना सही और गलत ना गलत कहूंगा बाबू। एक बात बता, मेरी माँ लाचार हो रही है, आज इसने सहारे की जरूरत है, इसने सहारा नहीं मिलेगा तो के फायदा हुआ म्हारा ब्याहण का, म्हारा पढ़ाण का, म्हारा लिखाण का, हमने पैदा करण का? अरे तो एक बात के ऊपर तुम इतना जब ज्यादा इतना ओवर रिएक्ट करोगे, अरे तो अरे करण लाग रहे तुम। कल नहीं जो मेरी माँ के लिए बन रही, तेरी के लिए बन जाए, तन्ने ताता पाणी नहीं मिले, नहाण ने खाण ने कुछ नहीं मिले, तन्ने ताने मिले, तेरे पे काम करवाऊं किसा लागेगा? तो कम से कम मेरे आगे बता सका था, मुंह माथा ना फोड़ सको थे तुम। तुम उड़ै अपने आपस में तुमने मलयुद्ध कर दिया, तुमने दंगल अखाड़ा है यो। बाबू, तेरे तो छांडी सके कम बात, तन्ने कोई मेरा घर में क्या चल रहा है? ले उस बहू ने बुला के, ले। बुला के ले नहीं है, ले, ये बुला रहा, सुना सके? समझा स्याणा, घर पर के समझाऊं? तम आपस में बता, तीन माणस हो, तीन माणस ढंग से नहीं रह सकते। मैं थारे आगे पाछे कत्ती डोलता रहूंगा। तो मैं के करूं, नू बता। आड़ै आ बहू। ना कल बात सरकार, झोला ठा ले, 1 मिनट नहीं डटण दूं तो नहीं बे। डट जा भाई हो, डट जा, गामा पहलवान मत पाक के, चुप रह। मैं तो कुछ गामा पहलवान ना तो चुप रह, मैं बूझण लाग रहा हूँ ना, घणा मत बोलिए। हाँ, बताए, के बात है? के बात होती बाबू? माँ बेटा चढ़ रहे सर पर, इससे बड्डी के तेरा सर है पंचायती चौधरा, बकवास कर रही है। भाई, एक भाई इसने बोल लेने देगा, तू इतनी बार दंगा लड़ने लाग रहा है, इसने कोने के अपनी बात रखण का? हाँ, रख, वो तो बात रख, रुकवा के। बाबू, क्यों बोलने देंगे ये? आज मैंने दो बात कह दी, तो इनने ना कति भीतर लम लागी कि मेरी माँ थी। क्यों? मैं किसी की जामोड़ी ना थी। जब तक मेरी माँ का आँखां ना लागी थी ना बाबू, माँ बेटा जीण ना दिया करदे। कोई बूढ़ा आदमी भी आ जांदा, राम रमी कर दी, ना तेरा यार लागे है के मार दे, कूट दे, कदे घर ते बाहर ना जाण दी, विधवा पर का डोल बना दिया इनने। थोड़ी बोल ले। कितने साल हो गए मेरे ब्याह ने। ए मेरी बेटी। अरे भी नू चाहे इतना करे बाद में भी मैं इसकी सेवा करूं। मेरा मन ना माने बाबू। ए बेटी, जब इसी ये बात थी तो कम से कम मेरे आगे तो बता सके थी। धमकी दिया करदे मारण की। ठीक है। मरी जा कोने आज तई तो। डट जा भाई रे हो, डट जा। भागवान। यो दिन के देखना पड़ा हमने। भागवान। तो तेरी माँ पड़ी तो क्या ले जोर आया? डट जाओ। अरे डट जा। अरे डट जाएगा छोरे। नू देख लिया कर, तेरे आगे तेरा बाप खड़ा है। घणा मत बोले। या शर्म करा है किसे की? चुप हो जाए। करा है के किसे छोटे बड़े की? मैं अपने आप बूझ लूंगा। करते तो मेरी माँ की सेवा कर। डट जा, मैं अपने आप बूझ लूंगा के बात है के ना है। डट जा। अब बता भागवान। रुक जा बे, क्या तो चुपचाप बैठी है? या बहू सही कह रही है के? बाबू, मैंने कदे थारे गेल गलत व्यवहार करया? सही कह रही है, झूठ कोनी बोलती। मैंने यो ही काम करया था इसके साथ। एक बात बता फिर भागवान, तने जो कुछ भी आज हो रहा है ना, यो सारा का सारा तेरा करया होड़ है जो तेरे आगे आ रहा है। मैंने तेरे ते कितनी बार समझाई थी पहले भी, अक चार माणस है, चार माणस, मेरे ते न्यारे तम तीन। अरे मैं तो बाहर पड़्या रहूं, खेत क्यार में पड़्या रहूं, हैं? तम तीन माणस एक दूसरे की गेल आराम ते नहीं रह सको थे, लेकिन तना हाथ लाणे इस बहू के। बाबू, बाबू, माँ बाप तो अपने बालक ने, अपनी औलाद ने कहा करे, अरे हम सुन लेंगे दो बात। सजा देना, अलग अलग। के सजा दे दी तेरे तै? अब नोने, के सजा दे दी तेरे तै? डट जा, या के मैं कहण लाग रही सै, झूठ ना कहती। या झूठ ना कहती। पढ़ी लिखी अनपढ़ हो रही है। अरे पढ़ी लिखी अनपढ़ कोन्या। एक बात बता, या झूठ बोलेगी आज से? इसने मेरे ती कोई भी बात इसी ना कही। आज पानी इसके सिर पर तो ऊपर गया होगा जब इसने मेरे आगे बताया ना, आज भी नहीं बतावे। बात सुन ले, या तू मान ले इसने सौ की सौ, मैं नहीं मानता और ना मैं रखता। मन्ने इस लुगाई की कोई जरूरत नहीं। इस आदमी की मन्ने जरूरत नहीं, बताओ, माँ गलत करे, बूढ़ा आदमी का शादी माँ को उसका जड़ में बैठ के माँ सिखांदी, भीतर जाके मेरे हाड़ तोड़ा करता। नहीं है ना जरूरत, नहीं है ना जरूरत, इस आदमी की नहीं जरूरत। खा थोड़ा। डट जा भाई, रे हो, डट जा। चुप हो जा, घणा मत बोल। अरे बेबे, कित्ते नहीं जागी तू, इसे घर में रहेगी। बात सुन भाई। रहेगी, मैं कोनी रखता। क्यों? या कित चली जागी इस घर ने छोड़ के? मन्ने इस लोग की जरूरत कोनी, तो मन्ने इसी लुगाई की जरूरत है जो मेरी माँ बाप की सेवा नहीं करती। तो फिर तन्ने इसकी गेल्या कौन सी अच्छी कार करी है? देखे बहू, मेरी भी सुन ले बेटी, बात सुन ले। ए मेरी बेटी, पहले मेरी बात सुन, पहले मेरी बात सुन। अच्छे घरां की बेटी और अच्छे खानदाना की बहू इतनी तेज आवाज में अपने ससुरे तै बात नहीं करे आती। मेरी बेटी, मेरी बात सुन। चलो, इसने तेरी गेल्या जो करी, सो करी, जो करया, आगा आया। तू तो पढ़ी लिखी है, या तो अनपढ़ थी, तू तो कम तै कम समझ सके है। बड्डे माणसां गेल्या, बुजुर्गां गेल्या, आखिर या तेरी सासू सै, सासू धर्म की माँ हो यार। इसकी गेल्या तेरा यो बर्ताव, यो शोभा दे है के? बाबू, इब भी कुकर बना लूं मैं, इब भी। चल, मैंने दो बात कह दी थी, भीतर ला भरया था। जान दे बेटा, अब ससुर के भीतर भेजा। बोला, बेटा, मेरी सेवा कौन करती, ये भी हालत है लुगाई के। बेटी, कोई बात ना, ये भी बात ना आड़े गेर दे, माटी जान दे भाई, बात के ऊपर। अब तू सुन ले, बहू ने कुछ नहीं कहेगा, बहू कित्ते नहीं जाएगी, बहू आड़े रहेगी। बहू मेरे खानदान की इज्जत सै, मेरे घर की इज्जत है, मेरे घर तै बाहर मैं कोना जान दूंगा भाई। जा, जाना हो तो तन्ने जा। मैं चला जाऊंगा और मैं फांसी खा के मर जाऊंगा, इसने सिर पर धर के नाच लियो, पहले बताऊं। अरे इतनी बड्डी बात कहण लाग रहा तू, तेरे बाप के आगे तन्ने न्यू सोची, मेरे दिल में तो या बात लिकड़ी, तो लिकड़ी क्यों है? लिकड़न दे बाबू, मेरी आंख्यां आगे, मैं अपने माँ बाप की बिरानवाटी नहीं दे सकता। अरे मेरे पास मेरे लेके कुछ करो। अरे मेरे बेटे डट जा, तू एक कहता है, मेरे कोई लगा लाग रही है। कुछ कर लेगी या? भाई, मेरे माँ बाप लाख बुरे हैं। ओए, चुप रह। मेरे माँ बाप लाख बुरे हैं, इनकी सेवा करेगी तो राखूंगा, ना मूळ नहीं राखूं। अरे तो डट जा भाई, इतना ताता नहीं होया करते। अरे तू जवान बालक है, तो इसका मतलब जोश में होश खो देगा के? अरे तू एक सै, अरे तेरे के में हो गया, अरे तो मैं क्या के जाके लागूंगा रे? अरे डट जा मेरा बेटा, बात ने संभाला कर, बात ने बिगाड़ा नहीं करते। आखिर मेरे बाद तू ए सै इस घर ने जो डाटेगा, हैं? अरे बाबू, न्यू बताओ, कदे मैंने थारे गेल गलत व्यवहार करया? ना, नहीं करया बेटी, नहीं बोली। आगे तो इज्जत दो तो मैं भी इज्जत तो बोलूंगी। ना, ठीक सै। अर न्यू बताओ, ये मन्ने नहीं अपनाऊंगी तो मैं क्यूकर अपना लूंगी माँ? ना बेटी, इसी कोई बात नहीं सै, तू म्हारे घर की शान सै, म्हारे घर की इज्जत आबरू सै, कित्ते नहीं जागी। अरे बेटा, कोई बात ना, जै इस बहू ने किमे गलत करया है, अरे तब भागवान देख, मैं हाथ जोड़ के बहू की ओर तै, अरे बेटी, जै तेरी गेल्या मेरी भागवान ने कोई गलती करी है, तो हाथ जोड़ के तेरे तै माफी। अरे मेरा बेटा, तेरे आगे भी मैं हाथ जोड़ दूंगा रे। अरे बाबू, किसी बात करने लग रहा? अरे तो फिर मेरा घर सै रे, इसने बस लेने दे रे, बड़ी मुश्किल तै घर की गाड़ी ने इतनी दूर ले आया हूँ। बैठ जा भागवान, पड़ेगी तू, हैं? ए बेटी, देख, सिर्फ गिनती है चार माणस। तो बाबू इनकी है, जब माँ गलत बोले थी तो इनका साथ नहीं देना था, जब मैं गलत बोलूँ थी तो मेरा नहीं, पर ना एक पल्ला पकड़ा इनने। कोई बात ना। ए बेटी, छोड़ दे इस बात ने, अपनी माँ के प्रति किसी ने दुख नहीं आओगा के? अगले ने दुख आया, सच लाया, चलो ठीक सै। अच्छा, न्यू बताओ, ना मारी कुटी, मैं मेरे घर वाला ने बुलाऊं तो। बेटी, तेरी बात मैंने मान ली, तेरी बात के ऊपर मैंने या भी समझा दिया, मैंने तेरे आगे हाथ भी जोड़ लिए, और इस तरह बेटी तेरे आगे मैं के पगड़ी टेक दूं? अरे ते मेरी बेटी देख, आराम तै रहा करो। संजय बेटा, न्यू ना मेरी इज्जत ने उछालो रे, प्यार तै रहो। और जो भी गलती सलती तीनुआं पै होगी ना, वो गलती ने सारियां ने माटी गेरो। समझा भागवान इस छोरे ने। मन्ने तो समझा दी, और मेरी वो समझ भी गया जड़े थी, मन्ने लाग गया है। इब भी घर के ना बुलाने की धमकी दे, मैं जरूर इनके घर क्या था यार, इसी बात करने लग रही है। अरे शर्म में राख रही है, मैं गलती में भी कोई किसी तो कोनी। या तन्ने तो बहुत पहले तार दी होती। हाँ, लाग रही है शर्म में। माथा मत पाड़े। अरे अब जो करना हो कर ले। बुलावण की ना कहती है, न्यू कहे जब मैं बुला लूं है, पर अगली ने बुलाए तो कोन्या। किला तोड़ देंदे फिर मैं। ते किला तोड़ने का के मतलब होया यार? इज्जत करे है, यूं चाहे मैं ऐसे करके। इन रगां में खून है, पानी कोन्या। अरे बेटा डट जा, तू इतना मत ना बोले। अरे मैं हाथ जोड़ू, मैं अपना, मैं सिर फोड़ लूंगा भीता का मार के। ठीक सै। ठीक सै, मैं तेरा बाप की गर्दन ना झुकवाई, तन्ने खुद झुकवाई है आज। अरे भी कुछ ना होया, अरे कुछ नहीं बिगड़या। माणस बिगड़ जा ना, जब बिगड़या करे घर का किमे बिगड़या था। अरे चार माणस, चारों के चारों जिंते हाँ, अरे कट्ठे रल मिल के फेर रह लेंगे, के कोई घणे हारे हैं? अरे मेरा बेटा छोड़ दे, जवान बालक सै, आ जा यार तरारा, भूल जा इन बातां ने। देख इस बोड़िया ने अपनी सारी की सारी गलती मान ली, तेरी माँ ने मान ली, अरे तू भी मान ले। गलती मानी है, इन्हों दंगा लग रही है। दंगा लकड़े है यार, दंगा लकड़े है। अरे आज एक दिन, एक दिन इसने अगर मेरे स्यामी बोलण का मौका मिल गया, आज तने दंगा ती दिखगी। आज ती तो पहले इसने कदे थारे में तो कोई सी शिकायत मेरे आगे कोने लाई रे। जब तने नहीं सोची कि बाप के आगे ना बताती, कितनी सूधी है। तो शेर थे बाबू, ये लुगाई ने पीट के। बस तो। अरे लुगाई के ऊपर हाथ ठाया करे रे, हाथ ठाया करे। पर बेटी कोई बात ना, जो हो गया सो हो गया। अरे इब बात ना आड़े माटी गेर दो, तेरी माँ की हालत देखो, अगर जे तेरी माँ की हालत इसते खराब हो गई ना मेरा बेटा। हाँ देख लिया बेटी, जा चा बना दिए तेरी माँ खातर एक घूंट। अरे भाई डट जाओ, देख जिसी भी है या है, अरे या काम आओगी। अत्याचार तो ना सहा जा ना। बेटा अत्याचार ना करे भैया, ना करे। अरे तेरी माँ ने भी घाट ना घाली थी, तो हम तीनों आपस में बतलावां हाँ, इसने के के हाथ ना लाए रहे उसके। अरे एक बात बता, इतनी इतनी सुने पाछे तै। लेके रखे के हो जा, हुए भी होते हैं, इसने के न्यारा कर दिया बाबू। एक बात बता, हर एक माँ बाप न्यू चाहवे है कि म्हारी औलाद लायक लिकड़े, सही रास्ते पर चाले, कोई उलाहना ना ल्यावे। उसने दुनिया आले का डर है, कदे दुनिया म्हारे बालक पै आंगली ठा दे, उस डर के मारे मेरी माँ ने इससे चार बात कह दी, और इसने उन बातां ने गलत लेके बैठ गई, मेरी माँ के लिए ऐसा अंजाम करने लगी। क्या इसमें खुद की समझ नहीं है? कौन म्हारे फायदे में राजी है, कौन म्हारे नुकसान में राजी है? बेटा, मैं मान गया। देख, बात दब गई है, उसके बाद समझ में आ गई। अरे जिसी भी है, लेकिन म्हारे घर की बहू या है। अरे या चली जागी तो घर की इज्जत जागी। अरे भाई, तू समझ ले, कोई बात नहीं। पहले बेरा हो ना, ब्याह पाछे ये साके हो, मैं ब्याह नहीं कराऊंगा बाबू। बेटा, ये तो हली झल्ली हो रही है, तो उठनी पड़ेंगी। हली झल्ली, अरे हली झल्ली है, मेरी माँ की आंख सार की चली गई। अरे आंख ते, इतनी दुखी परेशानी है, आंख ते इसके ऑपरेशन पाछे मन मानना उल्टी भी आ जा। ठीक सै, तू अपना ध्यान रख। ये ध्यान रखे बाबू। और देखे, इसकी जब माथे की नस पाट गई ना टेंशन टेंशन में, फिर या कतिए चली जाएगी इस दुनिया ते। अरे संभाल लो इस घर ने। संभाल रहा हूँ। ठीक सै। मैं चल, एक बार उसमें मेदांता में लेके चलूंगा तन्ने, खड़ी हो। जा दिखा, हाँ। जा दिखा ले। भाई, पैसे सै संजय? पैसे है, क्रेडिट कार्ड ले रहा हूँ। ठीक सै बेटा, कोई बात ना। चलो ठीक सै, शुक्र भी है, लेकिन बालक समझते गए। बता, इनने तो ऐसा काम कर दिया था, खून खंडन हो गया था, अरे बगड़ न लाल बना देंगे कति। चलो हे परमात्मा, खैर सुख सै, तन्ने सारा की बुद्धि सद्बुद्धि में तब्दील कर दी।